ଅଛି ପରୀକ୍ଷାରେ ଆସିକି ଆଠ ପ୍ରଶ୍ନ ଅଛି। विद्या प्रश्न देखो भाई ओवर गोटे मिनिट आम माँ को नाम जप करिया मा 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 Ma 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 over এই ভুবন মধুরে গাই পুণ্য তুমরি নাম সুন্দর হে প্রণতি ঘেন পূর্ণ করম প্রেম পূর্ণ করম প্রেম এই ভুবন মধুরে গাই পুণ্য তুমরি নাম সুন্দর হে প্রণতি ঘেন পূর্ণ করম প্রেম পূর্ণ করম প্রেম চন্দ্র গ্রহ শত তারকা অসীম সুখে সে সুর রচে চন্দ্র গ্রহ শত তারকা অসীম সুখে সে সুর রচে মন মর্মরে চহলি যায় মন মর্মরে চহলি যায় পুণ্য তুমরি নাম সুন্দর হে প্রণতি ঘেন পূর্ণ করম প্রেম পূর্ণ করম প্রেম এই ভুবন মধুরে গায় কুহেলি ঘেরা জীবন পথে কণ্টকিত শরণী ধারে কুহেলি ঘেরা জীবন পথে কণ্ঠকিত শরণী ধারে হেউ ধ্বনিত আতুর কণ্ঠে হেউ ধ্বনিত আতুর কণ্ঠে পুণ্য তুমরি নাম সুন্দর হে প্রণতি ঘেন পূর্ণ করম প্রেম পূর্ণ করম প্রেম এই ভুবন মধুরে গায় পূর্ণ তুমরি নাম সুন্দর হে প্রণতি ঘেন পূর্ণ করম প্রেম পূর্ণ করম প্রেম পূর্ণ করম প্রেম। दुर्गा स्तोत्र मातः दुर्गे सिंह वाहिनी सर्वशक्तिदायिनी मातः शिवप्रिय तोर शक्ति अंश जात आंभे माने भारतवर्षर युवक गण तोर मंदिर रे आसीन प्रार्थना करुछु शुण मातः एई भारतवर्षी प्रकाश हो
ମାତଃ ଦୁର୍ଗେ ଯୁଗେ ଯୁଗେ ମାନବ ଶରୀରରେ ଅବତୀର୍ଣ୍ଣ ହୋଇ ଜନ୍ମେ ଜନ୍ମେ ତୋର ହିଁ କାର୍ଯ୍ୟ କରି ତୋର ଆନନ୍ଦ ଧାମରେ ଫେରିଯାଉ। ଏଥର ବି ଜନ୍ମ ହୋଇ ତୋହରି କାର୍ଯ୍ୟରେ ହିଁ ଆମ୍ଭେମାନେ ପ୍ରତି ଶୁଣ ମାତଃ ଏଇ ଭାରତ ବର୍ଷେ ସହାୟ ହୁଅ। ମାତଃ ଦୁର୍ଗେ ସିଂହ ବାହିନୀ ତ୍ରିଶୂଳ ଧାରିଣୀ ବର୍ମ ଆବୃତ ସୁନ୍ଦର ଶରୀରେ ମାତଃ ଜୟଦାୟିନୀ ତୋର ପ୍ରତୀକ୍ଷାରେ ଭାରତ ରହିଅଛି। ତୋର ସେହି ମଙ୍ଗଳମୟ ମୂର୍ତ୍ତି ଦେଖିବାକୁ ଉତ୍ସୁକ। ଶୁଣ ମାତଃ ଏଇ ଭାରତ ବର୍ଷେ ଆବିର୍ଭୂତ ହୁଅ ପ୍ରକାଶ ହୁଅ। ମାତଃ ଦୁର୍ଗେ ବଳଦାୟିନୀ ପ୍ରେମଦାୟିନୀ ଜ୍ଞାନଦାୟିନୀ ଶକ୍ତି ସ୍ୱରୂପିଣୀ ଭୀମେ ସୌମ୍ୟ ରୌଦ୍ର ରୂପିଣୀ ଜୀବନ ସଂଗ୍ରାମେ ଭାରତ ସଂଗ୍ରାମେ ତୋର ପ୍ରେରିତ ଯୋଦ୍ଧା ଆମ୍ଭେମାନେ। ଦିଅ ମା ପ୍ରାଣେ ମନେ ଅସୁରର ଶକ୍ତି ଅସୁରର ଉଦ୍ୟମ ଦିଅ ମା ହୃଦୟରେ ବୁଦ୍ଧିରେ ଦେବଚରିତ୍ର ଦେବଜ୍ଞାନ। ମାତଃ ଦୁର୍ଗେ ଜଗତଶ୍ରେଷ୍ଠ ଭାରତ ଜାତି ନିବିଡ଼ ତିମିରରେ ଆଚ୍ଛନ୍ନ ଥିଲା। ତୁ ହିଁ ମାତଃ ଗଗନ ପ୍ରାନ୍ତରେ ଅଳ୍ପ ଅଳ୍ପ ଉଦୟ ହେଉଛୁ। ତୋର ସ୍ୱର୍ଗୀୟ ଶରୀରର ତିମିର ବିନାଶିନୀ ଆଭାରେ ଉଷାର ପ୍ରକାଶ ହେଲା। ଆଲୋକ ବିସ୍ତାର କର ମାତଃ ତିମିର ବିନାଶ କର। ମାତଃ ଦୁର୍ଗେ ଶ୍ୟାମଳା ସର୍ବସୌନ୍ଦର୍ଯ୍ୟ ଅଳଙ୍କୃତା ଜ୍ଞାନ ପ୍ରେମ ଶକ୍ତିର ଆଧାର ଭାରତ ଭୂମି ତୋର ବିଭୂତି ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଶକ୍ତି ସଂହରଣରେ ଆତ୍ମଗୋପନ କରିଥିଲା। ଆଗତ ସେହି ଯୁଗ ଆଗତ ସେହି ଦିନ ଯେତେବେଳେ ସମଗ୍ର ବିଶ୍ୱର ଭାର ସ୍କନ୍ଧରେ ବହନ କରି ଭାରତ ଜନନୀ ଉଠୁଅଛି। ଆସ ମାତଃ ପ୍ରକାଶ ହୁଅ। ମାତଃ ଦୁର୍ଗେ ତୋର ସନ୍ତାନ ଆମ୍ଭେମାନେ ତୋ ପ୍ରସାଦରେ ତୋ ପ୍ରଭାବରେ ମହତ୍ କାର୍ଯ୍ୟ ମହତ୍ ଭାବର ଉପଯୁକ୍ତ ହେଉ। ହେ ମାତଃ ବିନାଶ କର କ୍ଷୁଦ୍ରତା ବିନାଶ କର ସ୍ୱାର୍ଥ ବିନାଶ କର ଭୟ। ମାତଃ ଦୁର୍ଗେ କାଳୀ ରୂପିଣୀ ନୃମୁଣ୍ଡ ମାଳିନୀ ଦିଗମ୍ବରେ କୃପାଣ ପାଣି ଦେବୀ ଅସୁର ବିନାଶିନୀ କ୍ରୂର ନିନାଦରେ ଅନ୍ତଃସ୍ଥ ରିପୁ ବିନାଶ କର। ଗୋଟିଏ ବି ଯେପରି ଆମ୍ଭମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଜୀବିତ ରହି ନପାରେ। ବିମଳ ନିର୍ମଳ ଯେପରି ହେଉ ଏହି ପ୍ରାର୍ଥନା ମାତଃ ପ୍ରକାଶ ହୁଅ। ମାତଃ ଦୁର୍ଗେ ସ୍ୱାର୍ଥ ଭୟ କ୍ଷୁଦ୍ରାଶୟତରେ ମ୍ରିୟମାଣ ଭାରତ ହେ ମାତଃ ଆମ୍ଭମାନଙ୍କୁ ମହତ୍ କର ମହତ୍ ପ୍ରୟାସୀ କର ଉଦାରଚେତା କର ସତ୍ୟ ସଂକଳ୍ପ କର ଯେପରି ଆଉ ଅଳ୍ପାସୀ ନିଶ୍ଚେଷ୍ଟ ଅଳସ ଭୟଭୀତ ନ ହେଉ। ମାତଃ ଦୁର୍ଗେ ଯୋଗ ଶକ୍ତି ବିସ୍ତାର କର। ଆମେ ହିଁ ତୋର ପ୍ରିୟ ଆର୍ଯ୍ୟ ସନ୍ତାନ। ଆମ୍ଭମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଲୁପ୍ତ ଶିକ୍ଷା ଚରିତ୍ର ମେଧା ଶକ୍ତି ଶ୍ରଦ୍ଧା ଭକ୍ତି ତପସ୍ୟା ବ୍ରହ୍ମଚର୍ଯ୍ୟ ସତ୍ୟ ଜ୍ଞାନ ବିକାଶ କରି ଜଗତରେ ବିତରଣ କର। ମାନବ ସହାୟେ ଦୁର୍ଗତି ନାଶିନୀ ଜଗଦମ୍ବେ ପ୍ରକାଶ ହୁଅ। ମାତଃ ଦୁର୍ଗେ ଅନ୍ତଃସ୍ଥ ରିପୁ ସଂହାର କରି ବାହାରର ବାଧାବିଘ୍ନ ନିର୍ମୂଳ କର। ବଳଶାଳୀ ପରାକ୍ରମୀ ଉନ୍ନତ ଚେତା ଆର୍ଯ୍ୟଜାତି ଭାରତର ପବିତ୍ର କାନନୀ ଉର୍ବର କ୍ଷେତ୍ରୀ ଗଗନ ସହଚର ପର୍ବତ ତଳେ ପୂତଃ ସଲୀଳା ନଦୀ ତୀରେ ଏକତା ପ୍ରେମ ସତ୍ୟ ଶକ୍ତି ଶିଳ୍ପ ସାହିତ୍ୟ ବିକ୍ରମ ଜ୍ଞାନରେ ଶ୍ରେଷ୍ଠ ହୋଇ ନିବାସ କରୁ। ମାତୃଚରଣରେ ଏହା ହିଁ ପ୍ରାର୍ଥନା ପ୍ରକାଶ ହୁଅ। ମାତଃ ଦୁର୍ଗେ ଆମ୍ଭମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଯୋଗ ବଳରେ ପ୍ରବେଶ କର। ଆମ୍ଭେମାନେ ହୋଇ ଉଠିବୁ ତୋର ଯନ୍ତ୍ର ଅଶୁଭ ବିନାଶୀ ତରବାରୀ ଅଜ୍ଞାନ ତିମିର ବିନାଶୀ ପ୍ରଦୀପ। ହେ ମାତଃ ଭାରତର ଯୁବକଗଣଙ୍କର ଏହି ବାସନା ପୂର୍ଣ୍ଣ କର। ଯନ୍ତ୍ରୀ ହୋଇ ଯନ୍ତ୍ର ଚଳାଅ ଅଶୁଭ ହନ୍ତ୍ରୀ ହୋଇ ତରବାରୀ ଘୁରାଅ ଜ୍ଞାନ ଦୀପ୍ତି ପ୍ରକାଶିନୀ ହୋଇ ପ୍ରଦୀପ ଧର ପ୍ରକାଶ ହୁଅ। ମାତଃ ଦୁର୍ଗେ ତୋତେ ପାଇଲେ ଆଉ ବିସର୍ଜନ କରିବ ନାହିଁ। ଶ୍ରଦ୍ଧା ଭକ୍ତି ପ୍ରେମର ଡୋରରେ ବାନ୍ଧି ରଖିବୁ। ଆସ ମାତଃ ଆମ୍ଭମାନଙ୍କର ମନ ପ୍ରାଣ ଶରୀରରେ ପ୍ରକାଶ ହୁଅ। ବୀର ମାର୍ଗ ପ୍ରଦର୍ଶିନୀ ଆସ ଆଉ ବିସର୍ଜନ କରିବ ନାହିଁ। ଆମ୍ଭମାନଙ୍କର ସମଗ୍ର ଜୀବନ ହେଉ ନିରବଚ୍ଛିନ୍ନ ମାତୃପୂଜା। ଆମ୍ଭମାନଙ୍କର ସକଳ କାର୍ଯ୍ୟ ଅବିରତ ପବିତ୍ର ପ୍ରେମମୟ ଶକ୍ତିମୟ ମାତୃ ସେବାବ୍ରତ ହେଉ। ଏହା ହିଁ ପ୍ରାର୍ଥନା ମାତଃ ଭାରତରେ ଆବିର୍ଭୂତ ହୁଅ ପ୍ରକାଶ ହୁଅ। ମା ପ୍ରକାଶ ହୁଅ ମା ପ୍ରକାଶ ହୁଅ। ମା ବହି ତୃତୀୟ ଅଧ୍ୟାୟ। ଯଦି ଜୀବନ ପଥରେ ସକଳ ଭୟ ସଙ୍କଟ ଏବଂ ସର୍ବନାଶ ବିରୁଦ୍ଧରେ କବଚାବୃତ ହୋଇ ଚାଲିବାକୁ ଚାହଁ ତେବେ କେବଳ ଦୁଇଟି ଜିନିଷ ପ୍ରୟୋଜନ। ସେ ଦୁଇଟି ସର୍ବଦା ଏକ ସଙ୍ଗେ ରହେ। ପ୍ରଥମଟି ହେଲା ମା ଭଗବତୀଙ୍କ କରୁଣା ଆଉ ଦ୍ୱିତୀୟଟି ହେଲା ତୁମ ଆଡ଼ୁ ଶ୍ରଦ୍ଧା ନିଷ୍ଠା ସମର୍ପଣରେ ଗଠିତ ତୁମର ଅନ୍ତଃକରଣ। ତୁମର ଶ୍ରଦ୍ଧା ହେବା ଉଚିତ ଶୁଦ୍ଧ ସରଳ ଏବଂ ପୂର୍ଣ୍ଣ। ମନ ଓ ପ୍ରାଣର ଅହମାତ୍ମକ ଶ୍ରଦ୍ଧା ଯେଉଁ ଶ୍ରଦ୍ଧାକୁ ଉଚ୍ଚାଭିଳାଷ ଗର୍ବ ଆତ୍ମାଭିମାନ ମନର ଦମ୍ଭ ସ୍ୱେଚ୍ଛାଚାରିତା ବ୍ୟକ୍ତିଗତ ଦାବି ନିମ୍ନ ପ୍ରକୃତିର ସକଳ ତୁଚ୍ଛ ତୃପ୍ତିର କାମନା କଳୁଷିତ କରି ରଖିଛି। ସେ ଶ୍ରଦ୍ଧାର ଅନୁନ୍ନତ ଧୂମାଚ୍ଛନ୍ନ ଶିଖା
ସ୍ୱର୍ଲୋକ ଦିଗରେ ଊର୍ଦ୍ଧ୍ୱକୁ ପ୍ରଜ୍ୱଳିତ ହୋଇ ଉଠେ ନାହିଁ। ମନେ ରଖ, ଭାଗବତ କର୍ମ ଓ ଭାଗବତ ଅଭିବ୍ୟକ୍ତିରେ ସାହାଯ୍ୟ ନିମିତ୍ତ ତୁମକୁ ତୁମର ଜୀବନ ଦିଆ ହୋଇଛି। ଆଉ କିଛି ଆକାଂକ୍ଷା କର ନାହିଁ। କେବଳ ଦିବ୍ୟ ଚେତନାର ବିଶୁଦ୍ଧି, ଶକ୍ତି, ଜ୍ୟୋତି, ପ୍ରସାରତା, ପ୍ରଶାନ୍ତି, ଆନନ୍ଦ ସକାଶେ ଆକାଂକ୍ଷା କର, ଯେପରିକି ସେହି ଚେତନା ତୁମ ମନ, ପ୍ରାଣ, ଦେହକୁ ରୂପାନ୍ତରିତ ଓ ସର୍ବାଙ୍ଗ ସୁନ୍ଦର କରି ଗଢ଼ିବା ନିମିତ୍ତ ସତତ ସଚେଷ୍ଟ ହୋଇ ଉଠିବ। ଆଉ କିଛି ଚାହଁ ନାହିଁ। କେବଳ ପୃଥିବୀ ଉପରେ ତୁମ ମଧ୍ୟରେ ଯେଉଁମାନେ ଅଧିକାର ପାଇଛନ୍ତି, ଯେଉଁମାନଙ୍କୁ ଗ୍ରହଣ କରାହୋଇଛି, ସେମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଭାଗବତ, ଆଧ୍ୟାତ୍ମିକ, ଅତିମାନସ ସତ୍ୟ ଓ ତାହାର ବାସ୍ତବ ସିଦ୍ଧିକୁ ଚାହଁ ଏବଂ ଚାହଁ ସେହି ଅବସ୍ଥା ଓ ବ୍ୟବସ୍ଥା ଯାହାର ଆନୁକୂଲ୍ୟରେ ହେବ ଏହି ସତ୍ୟର ସୃଷ୍ଟି ଏବଂ ସକଳ ବିରୋଧୀ ଶକ୍ତି ଉପରେ ପୁନର୍ବିଜୟ। ତୁମର ଆନ୍ତରିକତା ଓ ତୁମର ସମର୍ପଣ ହେଉ ଯଥାର୍ଥ ଏବଂ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ। ଯେବେ ତୁମକୁ ନିଜକୁ ଦେଇଦେବାକୁ ହୁଏ, ତେବେ ନିଃଶେଷରେ ଦେଇଦିଅ। କୌଣସି ଦାବି, କୌଣସି ସର୍ତ୍ତ, କୌଣସି କୁଣ୍ଠିତ ଭାବ ରଖ ନାହିଁ, ଯଦ୍ୱାରା ତୁମର ସକଳ ବସ୍ତୁ ଦିବ୍ୟ ଜନନୀଙ୍କର ହୋଇଯିବ। ଅହଙ୍କାର ପାଇଁ ଅଥବା ଅନ୍ୟ କୌଣସି ଶକ୍ତିକୁ ଦେବା ସକାଶେ ଯେପରି ଆଉ କିଛି ଅବଶିଷ୍ଟ ନଥିବ। ତୁମର ଶ୍ରଦ୍ଧା, ତୁମର ଆନ୍ତରିକତା ଓ ସମର୍ପଣ ଯେତେ ପୂର୍ଣ୍ଣତର ହେବ, ମାଙ୍କର କରୁଣା ଓ ଅଭୟ ସେତେ ହିଁ ଘେରି ରହିବ। ଯଦି ମା ଭଗବତୀଙ୍କର କରୁଣା ଓ ଅଭୟ ତୁମ ସଙ୍ଗେ ରହିଛି, ତେବେ ଆଉ ଏପରି କ'ଣ ଅଛି ଯାହା ତୁମକୁ ସ୍ପର୍ଶ କରିବ ବା ଆଉ କାହାକୁ ତୁମେ ଭୟ କରିବ? ଏହି କୃପାରୁ ଅଳ୍ପ ଟିକିଏ ବି ତୁମକୁ ସକଳ ବାଧା ବିପତ୍ତି ଓ ସଙ୍କଟରୁ ପାର କରିଦେବ। ତାଙ୍କର ପୂର୍ଣ୍ଣ ଉପସ୍ଥିତି ଯଦି ତୁମକୁ ଆବୃତ କରି ରଖେ, ତେବେ ନିରାପଦରେ ତୁମ ପଥରେ ତୁମେ ଚାଲି ଯାଇପାରିବ। କାରଣ ସେ ପଥ ହେଲା ମାଙ୍କର। ଏ ଜଗତରେ ହେଉ ବା ଅଦୃଶ୍ୟ ଜଗତ ସମୂହରେ ହେଉ, କୌଣସି ଶତ୍ରୁଶକ୍ତି ତାହା ଯେତେ ଶକ୍ତିଶାଳୀ ହେଉନା କାହିଁକି ତୁମକୁ ସ୍ପର୍ଶ କରିପାରିବ ନାହିଁ। କୌଣସି ବିଭୀଷିକା ତୁମ ଚିନ୍ତାର କାରଣ ହୋଇପାରିବ ନାହିଁ। ଏହି କରୁଣାର ସ୍ପର୍ଶରେ ସଙ୍କଟ ସୁଯୋଗରେ, ବ୍ୟର୍ଥତା ସାର୍ଥକତାରେ, ଦୁର୍ବଳତା ଅମୋଘ ସାମର୍ଥ୍ୟରେ ପରିଣତ ହୁଏ। କାରଣ ଦିବ୍ୟ ଜନନୀଙ୍କର ଅନୁକମ୍ପା ହେଲା ପରମେଶ୍ୱରଙ୍କ ଅନୁମତି। ଏବେ ହେଉ ବା ପରେ ହେଉ, ତାହାର ଫଳ ସୁନିଶ୍ଚିନ୍ତ, ପୂର୍ବ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ, ଅବଶ୍ୟମ୍ଭାବୀ ଓ ଅନିର୍ବାର୍ଯ୍ୟ। ଶ୍ରୀମାତା ଶରଣଂ ମମ, ଶ୍ରୀ ଅରବିନ୍ଦ ଶରଣଂ ମମ। ଉପସ୍ଥିତ ସମସ୍ତ ମାତୃ ସନ୍ତାନଙ୍କ ହୃଦୟରେ ଥିବା ଶ୍ରୀ ଭଗବାନଙ୍କୁ ମୋର ପ୍ରଣାମ। ଆଜି ଆମର ସୌଭାଗ୍ୟ, ଆମ ପାଖରେ ଆମର ପୂଜ୍ୟ ଅଜୟ ଭାଇ ଅଛନ୍ତି, ଯିଏକି କେନ୍ଦୁଝରର ଗୋଟେ ଶ୍ରୀ ଅରବିନ୍ଦ ପୂର୍ଣ୍ଣାଙ୍ଗ ଶିକ୍ଷା କେନ୍ଦ୍ରରୁ ପ୍ରତିନିଧିତ୍ୱ କରୁଛନ୍ତି। ତା ସହିତ ସାରା ଓଡ଼ିଶାରେ ସେ ସମୟ ଦିଅନ୍ତି ପାଇନର ମାନଙ୍କୁ କେମିତି ଗୋଟେ ଏନକରେଜ କରିବା ମାଙ୍କ ରାସ୍ତାକୁ ଆଣିବା ପାଇଁ ବୋଲି। ଆଉ ଫାଷ୍ଟ ଥର ପାଇଁ, ପ୍ରଥମ ଥର ପାଇଁ ବୋଧେ ଜୟପୁରରେ ବହୁ ଦିନ ପରେ ସେ କିଛି ସମୟ ଦେବା ପାଇଁ ସ୍ୱୀକୃତି ଦେଇଛନ୍ତି। ସେଥିପାଇଁ ମୁଁ ଆମ ଅନୁଷ୍ଠାନ ତରଫରୁ ଏବଂ ଜୟପୁର ସଂଗଠନ ତରଫରୁ ମଧ୍ୟ ତାଙ୍କୁ କୃତଜ୍ଞତା ଜଣାଉଛି। ଆମେ ତ ବହୁତ କମ୍ ଲୋକ ଅଛୁ, ସେଥିପାଇଁ ବହୁତ ଟିକେ ଦୁଃଖିତ ଲାଗୁଛି। ଭାଇଙ୍କୁ ମୋତେ ଭଲ ଲାଗୁନି କହିବା ପାଇଁ। ଫିର୍ ବି କାଲି ଭାଇଙ୍କର ଯେଉଁ ୱାର୍ଡ଼ ମନେ ପଡ଼ୁଛି, ହୁ ଚୁଜେସ୍ ଦ ଡିଭାଇନ୍ ହାଜ୍ ଅଲରେଡ଼ି ବିନ୍ ଚୁଜେନ୍ ବାଇ ଦ ଡିଭାଇନ୍। ମାନେ ଭଗବାନଙ୍କୁ ଯିଏ ପସନ୍ଦ କରିଛି, ଆମ ପାଖରେ ବର୍ତ୍ତମାନ ବସିଛନ୍ତି, ବୋଧେ ସେମାନେ ଭଗବାନଙ୍କ ଦ୍ୱାରା ମନୋନୀତ ହେଇଛନ୍ତି, ସେଥିପାଇଁ ଆମେ ସବୁ ଏଠି ବସିଛନ୍ତି। ଆଉ ଯିଏ ଆସିନାହାନ୍ତି, ବୋଧେ ଭଗବାନ ତାକୁ ପସନ୍ଦ କରିନାହାନ୍ତି କିମ୍ବା ଭଗବାନଙ୍କ ଦ୍ୱାରା ସେ ସିଲେକ୍ସନ୍ ହେଇନାହାନ୍ତି। ସେଥିପାଇଁ ଆମେ କହିବା ସତ୍ତ୍ୱେ ମଧ୍ୟ ସେ ଆସିପାରିନାହାନ୍ତି। ସେଥିପାଇଁ ମାଙ୍କ ଯୋଗ ବା ଭଗବାନଙ୍କ ଯେକୌଣସି ସମୟରେ ଯାହା କାମ ହୁଏ, ବହୁତ କମ୍ ସଂଖ୍ୟକ ଲୋକ ଯୋଗ ଦେଇଥାନ୍ତି। ଆଉ ଶ୍ରୀ ଅରବିନ୍ଦ ବି କହିଛନ୍ତି ଆମକୁ କ୍ୱାଣ୍ଟିଟି ନାହିଁ, କ୍ୱାଲିଟି ଦରକାର। ସେଥିପାଇଁ ଭାଇ ଏବେ ଯାହା କହୁଛନ୍ତି ତାଙ୍କର ସାର୍ଥକତା ରହିବ ଯେତେବେଳେ ଆମେ ତାକୁ ଶୁଣିବା, ହୃଦୟଙ୍ଗମ କରିବା, ହୃଦୟରେ ଗ୍ରହଣ କରିବା ଏବଂ ତାଙ୍କୁ ନେଇକି ଯଦି ବଞ୍ଚିପାରିବା, ତାହେଲେ ଭାଇ ଏତେ ଦୂର ଯେଉଁ ଆସିଛନ୍ତି ଆମ ପାଇଁ ବୋଲି ଟିକେ ସମୟ ଦେଇଛନ୍ତି, ବହୁତ ଟିକେ ସମୟ ନାହିଁ ତ ବହୁତ ସମୟ ଦେଇଛନ୍ତି, ତାର ସାର୍ଥକତା ରହିବ। ସେଥିପାଇଁ ମୁଁ ସମସ୍ତଙ୍କୁ ପୁଣି ଥରେ ଅନୁରୋଧ କରୁଛି ଯେ ଭାଇ ଯାହା କହୁଛନ୍ତି ତାକୁ ହୃଦୟ ସହିତ ଶୁଣିବା ଏବଂ ତାକୁ କାର୍ଯ୍ୟରେ ଆମେ ତାକୁ ଦେଖେଇବା, ଆମେ ମାଙ୍କ ପାଇଁ କେମିତି ବଞ୍ଚି ପାରୁଛନ୍ତି। ଧନ୍ୟବାଦ ସମସ୍ତଙ୍କୁ। ଭାଇକୁ ମୁଁ Pranam at the lotus feet of the Divine Mother. Karunamai Ma, Param Prabhu Sri Aurobindo, Swatosambhanya Acharya Bhai এবং
ଶୀତାଂଶୁ ଭାଇ, ଉପସ୍ଥିତ ସମସ୍ତ ମାତୃ ସନ୍ତାନ, ମତେ ଖୁସି ଲାଗିଲା ଯାହା ହଉ ମୁଁ ଗୋଟେ ନୂଆ ଜାଗାକୁ ଆସିଲି, କାହିଁକିନା ମୁଁ ଏଠି ଫାର୍ଷ୍ଟ ଟାଇମ୍ ଆସିଛି। ଯଦିଓ ଏଇ ରାସ୍ତାରେ କେତେ ବାର ଯାଇଛି, କିନ୍ତୁ ଏ ଜାଗା ପାଇଁ ମୋର ଫାର୍ଷ୍ଟ ଟାଇମ୍, ତେଣୁ ମତେ ଖୁସି ଲାଗିଲା। କାରଣ ମୋର ପଦକ୍ଷେପଟା ହଉଛି ନୂଆ ନୂଆ ଜାଗାରେ ମା ସହିତ କଥା କହିବା, ନୂଆ ନୂଆ ଲୋକଙ୍କ ଭିତରେ ମାଙ୍କ ପ୍ରତି ଶ୍ରଦ୍ଧା ତିଆରି କରାଇବା। ତେବେ ଆମେ ତ ଏଠି ସମସ୍ତେ ମା ସହିତ ଜାଣିଛେ, ତେଣୁ ସେ ଦୃଷ୍ଟିରୁ ଆମେ କେହି ପୁରୁଣା, ସମସ୍ତେ ନୂଆ କେହି ନୁହଁ। ତ ଗୋଟେ ବଡ କଥା ହଉଛି, ଭାଇ କଥାଟି କହୁଥିଲେ, ସାବିତ୍ରୀ ମଧ୍ୟ କୁହାଯାଇଛି a few shall see what none yet understands। ଯେତେବେଳେ ଅନ୍ୟମାନେ କେହି କିଛି ବୁଝିପାରୁନାହାନ୍ତି, ତା ଭିତରୁ ଅଳ୍ପ କେହି ଜଣ ଦେଖିପାରୁଥିବେ କଣ ହଉଛି କଣ ନାହିଁ। ତେଣୁ ସବୁବେଳେ ଏଇ ଅଳ୍ପଙ୍କୁ ନେଇକି ହିଁ କାମଟା ହୁଏ। ଆମେ ଭାବିବା ଯେ ଗୁଡାଏ ଆସିଲେ କାମ ହେଇଯିବ, ନେବାର। ମହାଭାରତ ଯୁଦ୍ଧରେ କୌରବ ପାଣ୍ଡବଙ୍କ ମଧ୍ୟରୁ ଅଳ୍ପ ସଂଖ୍ୟକ ଲୋକ କାହାର? ପାଣ୍ଡବ ମାନଙ୍କର। ବିଜୟଟା କାହାର? ପାଣ୍ଡବ ମାନଙ୍କର। କାହିଁକି? କାରଣ ସେ ଅଳ୍ପ ସଂଖ୍ୟକ ହେଇପାରନ୍ତି, ସେଇ ଅଳ୍ପ ସଂଖ୍ୟକ ଏମିତି ସତ୍ୟନିଷ୍ଠ ଥିଲେ ଯାହାଫଳରେ ଭଗବାନ ତାଙ୍କର ସପକ୍ଷରେ ରହିଲେ, ଯୋଉଥିପାଇଁ ବିକ୍ରି ହେଇଗଲା। ତେଣୁ ଆମେ ଏଠି ଯୋଉ ମୁଷ୍ଟିମୟ କିଛି ଅଛେ, ଯଦି ଆମେ ମାଙ୍କୁ ନିବିଡ଼ରେ ଧରିପାରିବା, ମା ଯୋଉ ଲକ୍ଷ୍ୟ ରଖିଛନ୍ତି ପରଫେକ୍ସନ, ଆମେ ଯଦି ନିଜକୁ ସେ ପରଫେକ୍ଟ କରି ଚାଲିବା, ତାହେଲେ ସଂସାର ବଦଳରେ ଆମେ ହିଁ ଅଗ୍ରଦୂତ ହେଇଥିବା, ଆମେ ମାନେ ହିଁ କାରିଗର ହବା। ତେଣୁ ସଂଖ୍ୟା ଗରିଷ୍ଠତା ଆମର ମ୍ୟାଟର ନୁହଁ। ଆଶ୍ରମରେ ମା ଅତି ଚମତ୍କାର ଭାବରେ ଗୋଟିଏ କଥା କହିଛନ୍ତି, ଇଟ୍ ଇଜ୍ ନଟ୍ ଏ ନମ୍ବର ଦ୍ୟାଟ୍ ୟୁ ୱାଣ୍ଟ, ଇଟ୍ ଇଜ୍ ଏ ସିଲେକ୍ସନ। It is not the brilliant students that we want, it is a living soul। बाकी आउ थर कହୁଛି, it is not a number that we want। ଆମର ସଂଖ୍ୟା କେତେ ହେଲେ ସେଟା ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ। ଆମେ ସେ ଚାହୁଁନୁ, ସଂଖ୍ୟା ଚାହୁଁନୁ, ଆମେ ସଂଖ୍ୟା ଚାହୁଁ। କଣ ଚାହୁଁଛୁ ତାହେଲେ? ଇଟ୍ ଇଜ୍ ଏ ସିଲେକ୍ସନ। କିଛି କିଛି ବଛା ବଛା ଆତ୍ମା ମାନଙ୍କୁ ଆମେ ଚାହୁଁଛୁ। ସଂସାର ତ ବହୁତ ଲୋକ ଅଛନ୍ତି, ହେଲେ ତା ଭିତରୁ ବଛା ହେଇଥିବା କିଛି ଆତ୍ମା ମାନଙ୍କୁ ନେଇକି ଭବିଷ୍ୟତର ଯୋଉ ଦିବ୍ୟ ସମାଜ ଗଢା ହେଇପାରିବ, ସମସ୍ତଙ୍କୁ ନେଇକି ନୁହଁ। ଇଟ୍ ଇଜ୍ ନଟ୍ ଦ ବ୍ରିଲିଆଣ୍ଟ ଷ୍ଟୁଡେଣ୍ଟସ୍ ଦ୍ୟାଟ୍ ୟୁ ୱାଣ୍ଟ। ମା ସ୍ପଷ୍ଟ କରିଦେଲେ, ଆମେ ଏଠି ବ୍ରିଲିଆଣ୍ଟ ପିଲା ମଧ୍ୟ ଚାହୁଁନୁ, କାରଣ ସଂସାରରେ ବ୍ରିଲିଆଣ୍ଟ ପିଲାଙ୍କ ଅଭାବ ନାହିଁ। ସଂସାରରେ ବ୍ରିଲିଆଣ୍ଟ ପିଲାଙ୍କର ଅଭାବ ନାହିଁ। ସଂସାରର କ୍ରାଇମର ମଧ୍ୟ ଅଭାବ ନାହିଁ, ପୋଲିସ ଷ୍ଟେସନରେ ଅଭାବ ନାହିଁ, ଗୁଣ୍ଡାଗର୍ଦ୍ଦିର ଅଭାବ ନାହିଁ, ଠକୁଆଙ୍କର ମିଛୁଆଙ୍କର ଅଭାବ ମଧ୍ୟ ନାହିଁ, ବ୍ରିଲିଆଣ୍ଟ ପିଲାଙ୍କର ମଧ୍ୟ ଅଭାବ ନାହିଁ। ମା ସେଇଥିପାଇଁ କହିଥିଲେ ବ୍ରିଲିଆଣ୍ଟ ପିଲାମାନେ ହିଁ ବେଶୀ କରପସନ କରୁଛନ୍ତି। ବୁଦ୍ଧି ବହୁତ, ପାୱାର ଟିକେ ପାଇ ବ୍ରିଲିଆଣ୍ଟ ହେଇକି ପଦବୀରେ ବସିଗଲେ, ବଡ ପୋଷ୍ଟ ପାଇ ଯାଇଛନ୍ତି ସରକାରଙ୍କ ପାଖରୁ, ତାପରେ ଯାହା ଠକିବା କଥା ଠକିବେ, ବୁଝିଲା। ଯୋଉଠି 5,000 ଖର୍ଚ୍ଚ ହେଇଥିବ ଏଠି 50,000 ଲେଖିକି ଆଉ 45,000 ସହାୟ କରିଥିବେ। ଯୋଉଠି 5 ଲକ୍ଷ ଦରକାର ଏଠି 50 ଲକ୍ଷ ପକେଇ ଦେଇଥିବେ। ଯୋଉଠି 1 କୋଟି ଟଙ୍କା ଦରକାର ଏଠି 50 କୋଟି ଟଙ୍କା ପକେଇ ଦେଇଥିବେ। ତାପରେ ଧରପକଡ଼ ହେଲା ବେଳକୁ ଯାଇକି ଭଲ ଭିଆଇପି ଜେଲ, ତିହାର ଜେଲ ସେଠି ରହିଥିବେ, ହେଲା। ତେଣୁ ସେମାନେ ଏତେ ଏତେ ବଡ ପଦବୀର ଅଧିକାରୀ ହେଇକି ରହିଛନ୍ତି କୋଉଠି? ତିହାର ଜେଲରେ। ଏଇଟା ହଉଛି ବ୍ରିଲିଆଣ୍ଟ ପିଲାଙ୍କର କାମ, ବୁଝିଲେ। ତେଣୁ ସଂସାରର କଲ୍ୟାଣ ହେଇଛି ସେମାନଙ୍କ ଦ୍ୱାରା, ବ୍ରିଲିଆଣ୍ଟ ପିଲାଙ୍କ ଦ୍ୱାରା ସଂସାର ଦୁଃଖ ଦୂର ହେଇଛି, ସଂସାରରୁ ରୋଗ ଦୂର ହେଇଛି, ସଂସାର ଅସତ୍ୟ, ମିଥ୍ୟା, ଠକାମି, ଚୋରି, ବଦମାସ ଦୂର ହେଇଛି, ରୋଗ, ବାର୍ଦ୍ଧକ୍ୟ, ମୃତ୍ୟୁ ଦୂର ହେଇଛି, ହେଇନାହିଁ। ତାପରେ ପୁଣି ଯଦିଓ ପ୍ୟାରେଣ୍ଟସ ମାନେ ପିଲାମାନଙ୍କୁ ଛାଡ଼ନ୍ତି, ନା ମୋ ପିଲାଟା ଏଠି ବ୍ରିଲିଆଣ୍ଟ ନହେଲେ କେମିତି ହବ? ଭାଇ ସିନା କହୁଛନ୍ତି ଏଟା ଥିଓରିରେ, ହେଲେ ପ୍ରାକ୍ଟିକାଲ ଆଜିକାଲି ଯୋଉ ପ୍ରକାର ଦୁନିଆ ହେଲାଣି, ଆମ ପିଲା ଯଦି 99, 98, 97 ମାର୍କ ଯଦି ନ ରଖିବ, ବ୍ରିଲିଆଣ୍ଟ ଯଦି ନ ହବ, ସେ କୋଉଥିରେ କିଛି କରିପାରିବନି ଯେ। ଆଚ୍ଛା କହନ୍ତୁ ନା 99% ମାର୍କ ରଖୁଥିବା ପିଲା ଭଗବାନଙ୍କ ନିକଟତର ଅଛି? ବାପା ମା ମାନେ
भल भल ब्रिलियंट पिला तैयारी करेंगे गोटे भक्त तैयारी करना देखा हम भक्त तैयारी करेंगे पैसा खर्च करी कोचिंग दे गाइड करी ब्रिलियंट पिला तैयारी करदे डॉक्टर बने दे पारे इंजीनियर बने दे पारे साइंटिस्ट बने दे पारे भक्त बने पारे पैसा खर्च करी केबे करी पारे कहीं किए भक्त हम भगवान किए भगवान को डाक किए भगवान सेवा कर माँ बाची था बापा माँ माने सही कथा जानिबा दरकार मो पिला संसार को कौन पे आसी ता भितर कौन संभावना अच्छी आ से संभावना जानी पारे तार विकास पाई मोर पदक्षेप कौन और मु कौन करि परिबी। अच्छा ये समस्ते पूर्णांग शिक्षा केंद्र को मैंने उपा भाई पूर्णांग शिक्षा केंद्र ठीक है। अच्छा मोस्ट ऑफ देम छुआ मैंने ठीक है देखो आम मैंने सब पूर्णांग शिक्षार स्रोत भितर को आसचे भाग्यवान हतभागा हैं श्योर कॉन्फिडेंट लक किया जाए चिंता करी कौन भाग्यवान तो हैं ए दृष्टि भाग्यवान जे माँ को बाची माँ बाची जोगु तांकरी कार्य आम सामिल तेणु भाग्यवान किंतु आम पई सकल सुजोग सुविधा थिबा सत्वे जदि आम ये शिक्षा केंद्र को माँ कहीं आनी इटी प्रकृत पूर्णांग शिक्षाटा कौन मुझे केमिति जीवन में फुटेबी माँ से संकल्प को साकार रूप देवार मुझे जंत्रबी यही कथाटा को जब मुझे चिंता करूना मो पाखे सुजोग थिले भी मो हतभागा हेबे कि नहीं अनेक अच्छा पूर्णांग शिक्षा केंद्र काम करी हाँ दुनिया तो जानला जे मु हूँ श्री अरविंद पूर्णांग शिक्षा और गवेषणा केंद्र टीचर मो 9th क्लास 8th क्लास आउ 10th क्लास रे साइंस मैथ पढ़ाऊँ तेणु मोर घरे बास गोछा गोछा पिला आसवे 40-50 गोटे गोटे टीम रे ट्यूशन सकाल 2 शिफ्ट उपरोल 2 शिफ्ट कि 3 शिफ्ट बस जदि 150-200 पिला ट्यूशन ले बसैली मो लक्षे इनकम होगा कौन अच्छे तेणु स्कूल को माध्यम करी मुझे इनकम कली सी माँ को जोगे पार तो पूर्णांग शिक्षा से साकार रूप दे पार तो दे पार किंतु पूर्णांग शिक्षा केंद्र टीचर अच्छे पूर्णांग शिक्षाटा कौन से शिक्षक भूमिका कौन पिला मानकर भूमिका कौन परिचालन कमिटी भूमिका कौन आ को दृष्टि पूर्णांग शिक्षा नूतनता रखी यूनिकनेस कौन केवे हम चिंता करचु पूर्णांग शिक्षार यूनिकनेसटा कौन गोटे कथा मन रखा भाई बोट माने श्री अरविंदर पूर्णांग शिक्षा साधारण शिक्षा नुहे सरकार प्रचलित करुथिबा शिक्षा भली पूर्णांग शिक्षा नुहे पूर्णांग शिक्षा होची पूर्णांग चेतना द्वारा परिचालित शिक्षा मु शॉर्टकट डेफिनेशन देली माउथर कहूँ पूर्णांग शिक्षा कौन जानिला पूर्णांग चेतना द्वारा परिचालित शिक्षा मन द्वारा परिचालित शिक्षा नुहे बुद्धि द्वारा परिचालित शिक्षा नुहे प्राणर आवेग द्वारा परिचालित शिक्षा नुहे बा दैहिक चेतनार जड़ता द्वारा बसवर्ती की बा दैहिक इच्छा को फुलफिल करने पूर्णांग शिक्षा केंद्र ताल पूर्णांग शिक्षाटा कौन पूर्णांग चेतना द्वारा परिचालित शिक्षा तो ये पूर्णांग चेतनाटा कौटा आम जानचु कि पूर्णांग चेतना समस्त भितर अच्छी बाहर कौटी प्रकाश पाइनी जेतु पूर्णांग चेतनाटा भितर अच्छी तेणु से भीतर चेतना अनुसार भितर कौ चेतनाटा पूर्णांग चेतना आम अंतरात्मार जो प्रभाव अंतरात्मार जो चेतना सी हूँ दिव्य चेतना तेणु अंतरात्मार प्रेरणा द्वारा परिचालित शिक्षा ताल प्रथम आम अंतरात्मा सहित जोगाजोग रखा दरकार सहित संपर्कित हवा दरकार प्रभाव द्वारा परिचालित हवा दरकार तेणु आम जेपर्यंत अंतरात्मा को आविष्कार करना अंतरात्मार प्रभाव द्वारा परिचालित होना पूर्णांग शिक्षा कहुई पार ना
तापर कहवा गार्डियन तो समस्ते चाहिए रेजल्ट आम रेजल्ट न देखू भाई पिला तो छाड़े नहीं तापर स्कूल चलो कि मु गोटे सिंबलिक भाव कहूँ पिला सब चढ़े देखिच पिला चढ़े देखिच कौ बड़े नहीं हाथ चढ़े चढ़ेर गोटे मुंड अच्छी दीटा डेणा अच्छी गोटे लांज अच्छी गोटे देह अच्छी गोड़ दीटा अच्छी ना किए को कथा को रिप्रेजेंट करुच्ची पूर्णांग शिक्षा सहित मुझे माने सिंबलिक भाव बुझे प्रथम है माँ चढ़ेर मुंड है चढ़ेर मुंड कौन माँ दीटा डेणा गोटे डेणा है शिक्षक अपा भाई आउ गोटे डेणा है अभिभावक है लांज मैनेजमेंट बॉडी बॉडी है पिला गोड़ से शिक्षा केन्द्र बुझी शिक्षा केन्द्र कौटी फुटो चढ़े जाए कौटी गोड़े भरा देख रहा गछ डाल सुंदर गछटे देखी परिवेश देखी बगीचा देखी से गुड़ी जाए बज गोड़े भरा देखी से रही पूर्णांग शिक्षा एत कथा रही बुझी तेणु गोटे सुंदर परिवेश आग तैयारी करने दरकार जो थे पूर्णांग शिक्षा गढ़ी उठो शिक्षा केन्द्रटा आठ मैनेजमेंट थी कौन काम कर माँ जोटा कह मैनेजमेंट किए लांच मुंडा लगे माँ अच्छा मुंडुटा जुआड़ लांचटा सियाड़ जीव ना मुंड गोटे आड़े लांच आउ गोटे आड़े कहना देखा चढ़े उड़ला बेले मुंड गोटे आड़े लांच आउ गोटे आड़े जाए मुंड जुआड़े लांच सियाड़े तामाने माँ जो कथा संकल्प कर मैनेजमेंट रो काम है से कथा को कार्यकारी करेंगे डेणा अच्छा गोटे डेणा यदि चढ़ेर कटिज से चढ़े उड़ ना फड़फड़ हम तले पड़ी फड़फड़ हम उड़ी पार से गोटे जार पड़ छट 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 हो शिक्षक अपाय मान जोगी अभिभावक मान भोगी शिक्षक अपाय मान जोगी अभिभावक मान कौन भोगी ना कौन आ भोगी लोक मैंने पुनः शिक्षा केन्द्र छाड़ुं आम पिला कहीं रेजल्ट कम कला ताकदा गार्डियन मीटिंग हाउलिंग करते मो पिला कहीं नंबर कम रखला खाता पत्र ठीक अपावटा देखुना कि भाई मान देखुना गत थर एमती करथिला सेमती करथिला एथर कहीं कमिला से मैथ कहीं कमिला इंग्लिश रे कहीं कमिला चलला कंप्लेन तार एमती कंप्लेन हो से टीचर आ गार्डियन को फेस करने को इच्छा कर जो सब्जेक्ट टीचर टी पिलार कम नंबर रही जो गार्डियन कहता सब्जेक्ट टीचर आ फेस करने को साहस कर बुझे कारण से नंबर ओरिएंटेड गार्डियन कि पूर्णांग शिक्षा कौन ता भीतर किसी ध्यान ना कि धारणा ना जेहेतु पूर्णांग शिक्षा कौन अभिभावक जानी तेणु से रेजल्ट खोज ना ना सी रेजल्ट खोजा गला कौन भाई आमे ताको पूर्णांग शिक्षार लक्ष्य आभिमुख्य कथा कहलु कौथि तमे शिक्षा केन्द्र को छाड़ से कथा आम ब्रेन वाश तार करेनु सी देखला हाँ केते तो पब्लिक स्कूल अच्छे से भाया गोटे सी श्री अरविंद अरविंद स्कूल श्री अरविंद से कहीपर अभिभावक मैंने श्री अरविंद स्कूल कहते अरविंद स्कूल कहते आमर तो अनेक टीचर भी कहते कौ टीचर भाई टीचर भी कहते अरविंद स्कूल अच्छी अनेक शिक्षक भी कहते अरविंद स्कूल दुखर कथा यहाँ पूर्णांग शिक्षा केन्द्र रे आम कम करी आम कह अरविंद स्कूल कम कर श्री अरविंद नाटा कहीपर श्री अरविंद केड़े योग्य आम श्री अरविंद केते भल पाऊँ केते सम्मान दौचु प्रभाव कहीं आम काम कर आटलिस्ट आम कही शिखा श्री अरविंद बोली केवल अरविंद बोली कहबानी शिक्षक मैंने कही शिखिले श्री अरविंद धीरे धीरे छुआ भी कहे श्री अरविंद ताको अनुकरण कर बापा माँ पेरेंट्स माने सी भी कहे श्री अरविंद तेबे अभिभावक माने सी मध्य जमिति प्रोग्रेस करिवे
शिक्षक मान से प्रोग्रेस उभयंकर प्रोग्रेस हेले दीटा डेणार सहयोग चढ़ीटा उड़ो आ गोटे डेणा काटी देथिबा अकामी आर डेणाटा गोटे हल हल से उड़ी पार कि फड़फड़ कि से तले डेंडिका जाऊ आकाश से उड़ी पार बर्तमान पिला अवस्था ठीक से बड़ी है पिला है बर्तमान पिलार अवस्था ठीक से कौन है गोटे डेणार पिला माने खाली फड़फड़ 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 हो गोटे जगार रही आकाश में उड़ार सामर्थ्य नहीं कौट आसो कारण पेरेंट्स माने जोगी ही ना शिक्षक माने जोगी ही ना उभयंकर सहयोग ना पिला कौटी उड़ो जापर तेणु पूर्णांग शिक्षा को दृष्टि यूनिक माँ को पचरागला माँ आश्रम रे पुणी आउ गोटे शिक्षा केन्द्र खोल पंडिचेरी कौन शिक्षा केन्द्र अभाव स्कूल अभाव कि तुम पुणी कौन आउ गोटे शिक्षा केन्द्र खोल माँ कौन कहले जानछ we are here to open the doors of the future for the children who belong to the future bucket mouth रे कुछ माँ कौन कहले we are here to open the doors of the future आमे एठी अछु we are here to open the doors of the future आमे भविष्यतर द्वार खोलिबो को मानक सकासे for the children से पिला मानक सकासे who belong to the future अर्थात जो माने कि भविष्यत पय उद्दिष्ट बुझला वाक्य आउतर कुछ माँ कौन कहले we are here to open the doors of the future आमे एठारे सही मानक सकासे भविष्यतर द्वार खोलिया पे अछु who belong to the future for the children सही पिला माने we are here to open the doors of the future for the children सही पिला मानक सकासे भविष्यत निमित्त द्वार खोलिया पे मैं एठार अछु जो पिला माने कि who belong to the future जो माने कि भविष्यत पई उद्दिष्ट ताले एठी के जो पिला माने आसीबे से माने भविष्यत समाज तैयारी करिवे भविष्यत रे दिव्य मनुष्य हेबे एई भलिया मनुष्य हेबे नहीं तेणु ए भलिया नियम मानिबे कि जेतु ए भलिया मनुष्य हवार नाही ए भलिया समाज हवार नाही नुआ समाज गढ़िबे नुआ मनुष्य हेबे तेणु वर्तमान जो प्रकार मनुष्य जो प्रकार समाज हेइछि जो नियम रे जो धारा रे चलीछि ए पिला माने सेईटा को मानिबे कि सेई कथाटा को मानिबे नाही बुझिउछि ताले कोन करिवे माँ से कहले we are not here to do what the others do we are here to do what the others cannot do because they do not have idea that it can be done bucket outer कुछ माँ कौन कहले we are not here to do what the others do अन्य माने जहा करूछंती मु आमे एठी सया करिया पई नाहु we are here to do what the others cannot do आमे एठारे अछु अन्य माने जहा करि पारु नाहंती सेही कथाटा एठी करी because कारण they do not have idea that it can be done कारण सेमानकर धारणा नाही जे एमती गोटे करा जाय पारे बोली तेणु जेहेतु सेमानकर धारणा नाही एमिति गोटे करा जाय पारे बोली अन्य को देखिକି ସେମାନେ सेया कले सी कौन कला आमर सेया करिया तांकर कौन कले आमर सेया करिया तेणु बाहर स्कूल कौन करूछंती से सरस्वती शिशु मंदिर कौन कले विवेकानंद केंद्र कौन कले से जाभियर रे कौन कले साई केंद्र कौन कला आउ कौन थो स्कूल तांकर कौन करूछंती आमर भी सेया करो आमे कौन तांको अनुकरण करिया पे पुना शिक्षा केंद्र करछु ना ताकर पर रिजल्ट बढ़िया होची ताकर सब विभिन्न कंपटीशन को जाउछंती अवार्ड आनुछंती तांका ना पेपर बाहर करी पूरा छैलाट करछंती जा पड़ले तांकोटी खाली बहुत पिला परा हमर पिला नांती
ତେଣୁ ସହିତ କେମିତି କଣ କରୁଛନ୍ତି ତାର ଏତେ ପିଲା ଆଡମିସନ ହଉଛନ୍ତି ଯାହା ଫଳରେ ବହୁତ ପିଲା ହଉଛନ୍ତି। ବହୁତ ପିଲା ହେଲେ ଦରମା ତାଙ୍କ ଟିଚର ମାନଙ୍କୁ ଅଧିକ ଦଉଛନ୍ତି ଯାହା ଫଳରେ ସବୁ ଟିଚର ସେଇ ସ୍କୁଲ ରହିବା ପାଇଁ ଆଗ୍ରହ ପ୍ରକାଶ କରୁଛନ୍ତି। ଆଉ ଆମର ଏଠି ଟଙ୍କା 2,000 3,000 5,000 ଦେଇକି କେତେ ଜଣଙ୍କୁ ଆମେ ରଖିପାରିବୁ? ଆଉ ଗୋଟେ ସ୍କୁଲ ସେ କହୁଛନ୍ତି 15,000 ଦବୁ, ଆମ ପୁନା ଶିକ୍ଷା କେନ୍ଦ୍ର କଲା ବେଳକୁ ଆମେ 5,000 3,000। ସିକ୍ରେସି ଗୋଟେ ମୁଁ କହିବି ବର୍ତ୍ତମାନ 35 ବର୍ଷର ଅଭିଜ୍ଞତାର ଶିକ୍ଷକ ମୁଁ ପୂର୍ଣ୍ଣାଙ୍ଗ ଶିକ୍ଷା କେନ୍ଦ୍ରରେ 35 ବର୍ଷ କଟେଇଲିଣି। ମାଙ୍କୁ ଛୁଆ ଦିନଠୁ ଭଲ ପାଇଲିଣି ହେଲା। ଜୀବନରେ ଗୋଟିଏ ବ୍ରତ ରଖିଦେଇଛି, ଓନ୍ଲି ମଦର ନନ୍ ଅଦର। ତେଣୁ ଭାରି ବୋଲ୍ଡଲି ମୁଁ ସେଥିପାଇଁ ଏ କଥାଟା କହୁଛି, ଅନୁଭୂତିରୁ କହୁଛି। ପୂର୍ଣ୍ଣାଙ୍ଗ ଶିକ୍ଷା କେନ୍ଦ୍ରର ଶିକ୍ଷକ ଉପାଧ୍ୟାୟ ମାନଙ୍କୁ ଅନେକ ଜିଲ୍ଲା ସ୍ତରୀୟ ଶିକ୍ଷକ ସମ୍ମିଳନୀରେ ମୁଁ ଏଇ କଥା କହେ, ଶିକ୍ଷକ ଉପାଧ୍ୟାୟ ମାନେ ରିଏଲି ଭାଗ୍ୟବାନ, ରିଏଲି ସାଧକ। କାହିଁକି ଜାଣିଛନ୍ତି? ଏମାନେ ଯୋଉ ଅଳ୍ପ ବେତନ ଭିତରେ ପୂର୍ଣ୍ଣାଙ୍ଗ ଶିକ୍ଷା କେନ୍ଦ୍ରରେ କାମ କରୁଛନ୍ତି, ସେତିକି କ୍ୱାଲିଫିକେସନ ଅଲଗା କୋଉ ସ୍କୁଲକୁ ଗଲେ ତାର 4 ଗୁଣ 5 ଗୁଣ ଲେଖା ଦରମା ଅଧିକା ପାଇବେ। କିନ୍ତୁ ତାପରେ ବି ଏମାନେ ଯୋଉ କମ ଦରମା ଭିତରେ ରହି ମାଙ୍କର ସେବା କରୁଛନ୍ତି, ଫଳରେ କଣ ହବ? ତାଙ୍କର ପ୍ରାପ୍ୟ ଯେତକ ପାଉନାହାନ୍ତି, ମିନିମମ୍ ଭିତରେ ଚଳି ଶିଖିଲେ। ଏକ ତାଙ୍କର ମାଙ୍କ ବ୍ୟାଙ୍କରେ ମା ଗୋଟେ ଆକାଉଣ୍ଟ ଖୋଲିଦେଲେ, ବୁଝିହଉଛି। କିନ୍ତୁ ଅଲଗା ସ୍କୁଲର ଟିଚର ମାନଙ୍କ ପାଇଁ ମା ବ୍ୟାଙ୍କରେ ଆକାଉଣ୍ଟ ଖୋଲିନାହାନ୍ତି। କୋଉ ବ୍ୟାଙ୍କରେ? ମାଙ୍କ ବ୍ୟାଙ୍କ। ଏଇ ଯୋଉ ଷ୍ଟେଟ ବ୍ୟାଙ୍କ ନୁହେଁ କି ଆଉ କୋଉ ବ୍ୟାଙ୍କ ନୁହଁ, ମାଙ୍କ ବ୍ୟାଙ୍କରେ ଗୋଟେ ଆକାଉଣ୍ଟ ଖୋଲିଛନ୍ତି। କୋଉ କିଏ? ମା ଖୋଲିଛନ୍ତି। କୋଉମାନଙ୍କର? ଏଇ ଶିକ୍ଷା କେନ୍ଦ୍ରରେ ଯୋଉ ଟିଚର ମାନେ ଅଛନ୍ତି, ଯୋଉଟା କି ତାଙ୍କ ଫ୍ୟୁଚର ଲାଇଫ ପାଇଁ ସେଇ ଆକାଉଣ୍ଟରୁ ଆସିବ ପଇସା। କିନ୍ତୁ ସରକାରୀ ସ୍କୁଲରେ ସେତିକି କ୍ୱାଲିଫିକେସନ ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ଦରମା ପାଉଛନ୍ତି, ବିଏଡ୍ କରିଛେ 1,00,000 ଟଙ୍କା ଏଇନା ଦରମା ହେଲା। କିନ୍ତୁ ପୂର୍ଣ୍ଣା ଶିକ୍ଷା କେନ୍ଦ୍ରରେ 8,000 7,000, ମାନେ କେତେ ଡିଫରେନ୍ସ ଅନୁମାନ କରନ୍ତୁ। ବାକି ପଇସା ତକ ପଇସାକୁ ହିସାବ କରାଯାଏ ନାହିଁ। ମା କଣ କରିଛନ୍ତି? ବ୍ୟାଙ୍କରେ ଆକାଉଣ୍ଟ ଖୋଲି ଦେଇଛନ୍ତି, ଯୋଉଠିକି ଫ୍ୟୁଚର ଲାଇଫ ପାଇଁ ପୂର୍ଣ୍ଣା ଶିକ୍ଷା କେନ୍ଦ୍ର ଶିକ୍ଷକ ମାନେ ସେଇ ବ୍ୟାଙ୍କରୁ ପଇସା ପାଇବେ। ପଇସା ତ ପାଇବେନି, କଣ ପାଇବେ ଏଟା କହିହବନି, କିନ୍ତୁ ବ୍ୟାଙ୍କରେ ଷ୍ଟୋରେଜ ଅଛି ଫ୍ୟୁଚର ପାଇଁ। କିନ୍ତୁ ସରକାରୀ ବା ଅଲଗା ସ୍କୁଲରେ ଥିବା ଟିଚର ମାନଙ୍କର ଫ୍ୟୁଚର ପାଇଁ ନଥିଙ୍ଗ, କିଛି ନାହିଁ। କୁହ କିଏ ଭାଗ୍ୟବାନ? କିଏ ଭାଗ୍ୟବାନ? ବୁଝିହଉଛି। ପୂର୍ଣ୍ଣାଙ୍ଗ ଶିକ୍ଷା କେନ୍ଦ୍ରରେ ଶିକ୍ଷକ କାମ କରୁଛନ୍ତି, ରାଇଟ ଆଟିଚ୍ୟୁଡରେ କାମ କରୁଛି, ସେବାର ଭାବରେ ଯଦି କାମ କରୁଛି, 50 ଟଙ୍କିଆ ହୋମିଓପାଥି ଗୁଲିରେ ଭଲ ହେଇଯିବ ଧର। ଆଉ ଯଦି ସରକାରୀ ଚାକିରି କରିଛି, 1,00,000 ଟଙ୍କା ଦରମା ପାଉଛି, 50,000 ଖର୍ଚ୍ଚ ନ ହବା ଯାଏଁ ଭଲ ହବନି। ପରୀକ୍ଷା କରି ଦେଖନ୍ତୁ, ପରୀକ୍ଷା କରି ଦେଖନ୍ତୁ। ପୂର୍ଣ୍ଣାଙ୍ଗ ଶିକ୍ଷା କେନ୍ଦ୍ର ଶିକ୍ଷକ ମାନେ କଣ ଟିକେ ଅସୁବିଧା ହେଲେ ମାଙ୍କୁ ଡାକି ଦଉଛନ୍ତି, ତାଙ୍କର ପ୍ରୋବ୍ଲେମ ସଲ୍ଭ। କିନ୍ତୁ ଅଲଗା କଣ କରିବି ଭାଳି ହଉଥିବେ, ହାର୍ଟ ଆଟାକ, ବିପି, ଡାଇବେଟିସ କଣ ଭାବିଲେ ହେଲା। କିନ୍ତୁ ପୂର୍ଣ୍ଣା ଶିକ୍ଷା କେନ୍ଦ୍ର ଶିକ୍ଷକ ତା ପାଇଁ ପ୍ରେୟାର ହେଇଯାଉଥିବ, କଲେକ୍ଟିଭ ପ୍ରେୟାରରେ ତା ପ୍ରୋବ୍ଲେମ ସଲ୍ଭ, ଟେନସନ ଫ୍ରି, ହାର୍ଟ ଆଟାକ, ବିପି ଏସବୁ ତାର କମ। ଷ୍ଟାଟିଷ୍ଟିକ୍ସ ନିଅନ୍ତୁ, ପୂର୍ଣ୍ଣା ଶିକ୍ଷା କେନ୍ଦ୍ର ଶିକ୍ଷକ ମାନଙ୍କର ହାର୍ଟ ଆଟାକ ଆଉ ବ୍ଲଡ ପ୍ରେସର ଏଇଟା ବହୁତ କମ। କିନ୍ତୁ ଅଲଗା ସ୍କୁଲ ସାଂଘାତିକ ମାତ୍ରାରେ। ଷ୍ଟାଟିଷ୍ଟିକ୍ସ ନିଅନ୍ତୁ ଦେଖିବେ, ବୁଝିହଉଛି। ତେଣୁ ମାଙ୍କର ଛତ୍ର ଛାୟା ତଳେ ଏମାନେ ରହନ୍ତି, କଣ ଟିକେ ଅସୁବିଧା ହେଲେ ସେ ଚଟକି ମାଙ୍କୁ ଦେଇଦେବେ, କାରଣ ପ୍ରତି ମୁହୂର୍ତ୍ତରେ ମାଙ୍କ ସହିତ ଯୋଡି ହେଲେ। ତେଣୁ ପୂର୍ଣ୍ଣା ଶିକ୍ଷା କେନ୍ଦ୍ର ଶିକ୍ଷକ ପାଇଁ ଏଇଟା ହଉଛି ବଡ ଭାଗ୍ୟର କଥା। ପୂର୍ଣ୍ଣାଙ୍ଗ ଶିକ୍ଷା କେନ୍ଦ୍ର ଗୋଟେ ବଡ ୟୁନିକନେସ୍ ଅଛି, ସେଟା ହେଲା ପୂର୍ଣ୍ଣାଙ୍ଗ ଶିକ୍ଷା କେନ୍ଦ୍ରର ଶିକ୍ଷକ ହୁଅନ୍ତୁ ବା ଅପାଭାଇ ହୁଅନ୍ତୁ ବା ପରିଚାଳନା କମିଟିର ଅପାଭାଇ ହୁଅନ୍ତୁ, ଇଏ ସମସ୍ତେ ଭବିଷ୍ୟତ ପାଇଁ ଉଦ୍ଦିଷ୍ଟ। କିନ୍ତୁ ଅଲଗା ଶିକ୍ଷା କେନ୍ଦ୍ରରେ ଭବିଷ୍ୟତ ପାଇଁ କେହି ଫିଟ୍ ନୁହନ୍ତି, ଦେ ଆର୍ ନଟ୍ ଚୁଜନ୍ ଫର ଦ ଫ୍ୟୁଚର। କିନ୍ତୁ ପୂର୍ଣ୍ଣାଙ୍ଗ ଶିକ୍ଷା କେନ୍ଦ୍ରରେ ଥିବା ପରିଚାଳନାର ଅପାଭାଇ, ଶିକ୍ଷକ ଅପାଭାଇ, ପାଠଚକ୍ର ଅପାଭାଇ ବା ପିଲାମାନେ ଏ ସମସ୍ତେ ଫ୍ୟୁଚର ପାଇଁ ଫିଟ୍। ତେଣୁ ଏମାନେ ଫ୍ରଣ୍ଟ ଲାଇନର ଲୋକ,
ଆଗ ଧାଡ଼ିର ଲୋକ ଏମାନେ ଦୁନିଆକୁ ବାଟ ଦେଖେଇବେ। ବୁଝିଗଲା? ଏମାନେ ଦୁନିଆକୁ ବାଟ ଦେଖେଇବେ, ଦୁନିଆକୁ ସଜାଡ଼ିବେ। ଏଇମାନେ ଅଲଗା ଶିକ୍ଷା କେନ୍ଦ୍ରର ଶିକ୍ଷକ ମାନଙ୍କ ଦ୍ୱାରା ସେ କାମ ହବନି, ହବନି। ଭାଗ୍ୟବାନ କି ନାହିଁ? ୟୁନିକନେସ୍ ଟା କୋଉଠି ଜାଣି ହଉଛି? ପୂର୍ଣ୍ଣାଙ୍ଗ ଶିକ୍ଷା କେନ୍ଦ୍ରରେ ପିଲାମାନେ ମନି କ୍ୟାରିୟର ସକ୍ସେସ୍ ଲକ୍ଷ୍ୟ ରଖନ୍ତି ନାହିଁ, କିନ୍ତୁ ସାଧାରଣ ଶିକ୍ଷା କେନ୍ଦ୍ରରେ ମନି କ୍ୟାରିୟର ସକ୍ସେସ୍। ଆଚ୍ଛା, ଏ ଯୋଉ ମନି କ୍ୟାରିୟର ସକ୍ସେସ୍ ଲକ୍ଷ୍ୟ ରଖିଲେ ପରିଣାମ କଣ ହେଲା ଦେଖ। ମୁଁ ଗୋଟେ ସ୍କୁଲକୁ ଯାଇଥିଲି, ମୋ ପାଖରେ ପ୍ରାକ୍ଟିକାଲ ଏକ୍ସପିରିଏନ୍ସ କଥା ମୁଁ କହିବି। ମୁଁ ଗୋଟେ ସ୍କୁଲକୁ ଗେଷ୍ଟ ହେଇକି ଯାଇଥିଲି ଆନୁଆଲ ଫଙ୍କସନରେ। ବୁଝିଗଲା? ଆନୁଆଲ ଫଙ୍କସନ ଗେଷ୍ଟ ହେଇକି ଯାଇଥିଲି, ତାଙ୍କର ରେଜଲ୍ଟ ବାହାର ଥାଏ। ନୋଟିସ୍ ବୋର୍ଡରେ ମରା ହେଇଛି, ପ୍ରତି କ୍ଲାସର 5 ଜଣ ପିଲାଙ୍କର ବାହାରିଛି। ମୁଁ ଟିକେ ଅନେଇକି ପଢିଲି। ପଢି ସାରିଲା ପରେ ପ୍ରିନ୍ସିପାଲ ତାଙ୍କର ଅଫିସ ଭିତରୁ ଡାକି ନେଇଗଲେ, ଭାଇ କେତେବେଳେ ଆସିଲେଣି? ମୁଁ ନା ହଁ 10 ମିନିଟ୍ ହେଲା ଆସିଛି। ଆଉ ଇଏ ଭାଇ ଆମେ ଆଉ ଜାଣିପାରୁନୁ, ଏତ କାମରେ ବ୍ୟସ୍ତ ସବୁ ଫଙ୍କସନ ପାଇଁ। ହଉ ଭାଇ କିଛି ମାଇଣ୍ଡ କରିବେନି। ମୁଁ ହେ ତମକୁ କଣ ତ ଗେଷ୍ଟ ହେଇକି ଆସିକି ମାଙ୍କ ସ୍କୁଲକୁ ମୋ ସ୍କୁଲ ମୁଁ ଆସିଛି। ଯାଅ ବସିଲି, ପାଣି ଫାଣି ଆଣିକି ଦେଲେ ପିଇଲି। ଆଚ୍ଛା ଭାଇ ଆମର ରେଜଲ୍ଟ ବୋଧେ ବାହାରି ସାରିଲେଣି? ହଁ ଭାଇ। କେମିତି ଜାଣିଲେ? ନା ବୋର୍ଡରେ ମରା ହେଇଛି, ମୁଁ ପଢୁଥିଲି ସେଇଟାକୁ। ହେଲେ ଆପଣଙ୍କ ସ୍କୁଲରେ କଣ 5-5ଟା ପିଲା ପଢୁଛନ୍ତି କି? ପ୍ରତି କ୍ଲାସରେ 5-5? କହିଲେ ନା। ମୁଁ କେତେ ଲେଖା ପିଲା ଅଛନ୍ତି? ନା ଗୋଟେ ଗୋଟେ କ୍ଲାସରେ 35-40 ଲେଖା ପିଲା ଅଛନ୍ତି। ଆଉ ମାନେ ଆପଣ 5ଟା ଲେଖା ବାହାର କରିଛନ୍ତି? କହିଲେ ଆମ କମିଟି ବା ଏଟା ଡିସାଇଡ୍ କରିଛି। କଣ ଡିସାଇଡ୍ କରିଛି? ନା 5ଟା ପିଲାଙ୍କର ବାହାର କରିବ ରେଜଲ୍ଟ, ଫାଷ୍ଟ 5ଟା, ଫାଷ୍ଟ, ସେକେଣ୍ଡ, ଥାର୍ଡ, ଫୋର୍ଥ, ଫିଫ୍ଥ। ଆଚ୍ଛା ବଢିଆ କଥା, କମିଟି ତାର ଡିସାଇଡ୍ କରିଛି। ହଉ, ୟା ଦ୍ୱାରା ପ୍ଲସ୍ ପଏଣ୍ଟ କଣ ମାଇନସ୍ ପଏଣ୍ଟ କଣ ଭାଇ ଠରେଇଛନ୍ତି ନା? କହିଲା ନା ମୁଁ ସେଟା ଠରଉଥିଲି, ମୁଁ ସେଥିପାଇଁ କହିଲି। କଣ ଠରେଇଲେ ଭାଇ ଟିକେ କହନ୍ତୁ? ମୁଁ ହେଲେ ଆମ କମିଟିରେ କଥାଟା ଉଠେଇବି। ଜାଣିନାହାନ୍ତି ଆମ କମିଟି ଲୋକ ତ କିଏ ପାଠର ଏତେ ଗୁରୁତ୍ୱ ଦଉନାହାନ୍ତି। ତେଣୁ ବୋଧେ ଅଲଗା କିଛି ଚିନ୍ତାଧାରା, କିଏ ତାର ସ୍କୁଲରେ ଟିଚର ହେଇଥିଲା ରିଟାୟାର୍ଡ କରିଛି ଆସିଛି, କିଏ ତାର ଡିଆଇ ହେଇଥିଲା ରିଟାୟାର୍ଡ ହେଇକି ଆସିଛି, କିଏ ତାର ବିଓ ହେଇଥିଲା ରିଟାୟାର୍ଡ ହେଇକି ଆସିଛି। ଏଇଭଳିଆ ସବୁ ରିଟାୟାର୍ଡ ହେଲା ପରେ ଆମ କମିଟିରେ ଅନେକ ଅଛନ୍ତି। ତେଣୁ ଏଇଟା ଏମିତି ହେଇଛି ଆଉ। ଆଚ୍ଛା ହଉ ଠିକ ଅଛି। ମାନେ ଆଚ୍ଛା ଏଇ ଯୋଉ 5ଟା ପିଲାଙ୍କ କଥା ଆଗ ଚିନ୍ତା କରିବା। କ୍ଲାସରେ 40ଟା ପିଲା ଥିବେ, 5ଟା ପିଲାଙ୍କର ରେଜଲ୍ଟ ଯେତେବେଳେ ବାହାର କରାଯିବ ଆଉ 35ଟାଙ୍କର ବାହାରିବ ନାହିଁ, ସେମାନଙ୍କର ସାଇକୋଲୋଜି କଣ ହବ? କହିଲେ 5ଟା ଭାରି ଭିଆଇପି ପିଲା, ଏମାନଙ୍କର ନାଁ ଫାଁ ସବୁ ବାହାରିବ। 40ଟା ପିଲା ଯଦି ବାଟରେ ଚେକିଂ ତାଙ୍କୁ ବାଡେଇବେ, କଣ ହବ ପରିସ୍ଥିତି? କାରଣ ବିଚିତ୍ର ନୁହେଁ ଭାଇ, ଆଜିକାଲି ପିଲା ସେଇଆ କରିଦେବେ। ମାନେ ସେ ଭାବଟା ତିଆରି କରିଛନ୍ତି। ଆଉ ଯଦି ବାହାର କଲ ସମସ୍ତଙ୍କର ବାହାର କର, ଆଉ 5ଟା ପିଲାଙ୍କର ବାହାର କରିଦବ, ବାକି 35ଟାଙ୍କର ବାହାର କରିନ। ଏ 35ଟା ପିଲା ବାଟରେ କୋଉଠି ଛେକିବେ 5ଟାକୁ, ବହେ ଖୁନ୍ଦା ଖୁନ୍ଦି ମାରିବେ, କେହି କହିବାନି। ଭଲ କି ମାରିବେ, କେହି କହିବେନି ଆସିକି। ତାପରେ କଣ ହବ ଅବସ୍ଥା ହବ? ନା ଏଇଟା ଅସମ୍ଭବ? ନା ପୁରା ସମ୍ଭବ ନା। ମାନେ ବାସ୍, ତାହେଲେ ଏ 5ଟା ପିଲାଙ୍କ ପାଇଁ 35ଟା ପିଲାଙ୍କ ଭିତରେ ଉତ୍ତେଜନାକୁ ତିଆରି କରିଦିଆଗଲା, ହିଂସାର ଭାବ ତିଆରି କରିଦିଆଗଲା, ଈର୍ଷାର ଭାବ ତିଆରି କରିଦିଆଗଲା। ଏମାନେ ଅତିମାନ ହେବେ ତ? ଭାଇ କି ଗହିରିଆ କଥାଟାକୁ ଆପଣ ପଏଣ୍ଟ ଆଉଟ୍ କରିଛନ୍ତି। ଠିକ କଥାଟା କହିଛନ୍ତି ଭାଇ, ମାନେ କାଲି ଯେତିକି ନୁହଁ, ଏଇ 5ଟା ପିଲାଙ୍କ ଭିତରେ କଣ ହବ ଦେଖ। କହିଲେ 5ଟା ପିଲାଙ୍କ ଭିତରେ କଣ ହବ? ମୁଁ ଦେଖ, 5th ପିଲାଟା କଣ ଚାହୁଁଥିବ? 4th ପିଲାଟା କଟି ଯାଆନ୍ତାନି। ମୁଁ ଆରଥରକୁ 4th ପିଲା କୋଉଠି ଟପିବି, ମୁଁ 4th ପୋଜିସନକୁ ଆସିବି କି ନା 3rd ପୋଜିସନକୁ ଆସିବି। ତେଣୁ 5 ରୁ ଆଗେ 4କୁ ଆସିବ। ତେଣୁ ସେ କଣ କରିବ? 4 ହବା ପାଇଁ, 4 ପିଲା କାଟିବା ପାଇଁ 4 ପିଲାକୁ ସହଯୋଗ କରିବ କି? ତା ନୋଟ ଦବ, ଟ୍ୟୁସନ ନୋଟ ଦବ, ସାଇନ୍ସ ମାଥ ଯାହା ପଢେଇଥିବ ତା ନୋଟ ଦବ, ଇଂଲିଶ ନୋଟ ଦବ, ପରୀକ୍ଷାରେ କଲମ ସରିଗଲା କଲମଟା ଦବ, ଟ୍ୟୁସନ ସାଙ୍ଗ ହେଇ ଗଲାବେଳେ ସାଙ୍ଗ ଡାକିବେ ଆସ ଯିବା, ତୁ ନ ଆସନି ସହଯୋଗ ରହିବ କି? ଦିହଙ୍କ ଭିତରେ ଈର୍ଷା ତିଆରି ହଉଥିବ ନା ନାଇଁ, ହିଂସା ତିଆରି ହଉଥିବ ନା ନାଇଁ, ତାପରେ ବାଦ ବିବାଦ ହଉଥିବ ନା ନାଇଁ। ଟିଫିନ ସାଙ୍ଗରେ ଖାଉଥିବେ, ଜମା ଖାଉନଥିବେ ହେଲା। ଆଚ୍ଛା 4 ପିଲା କଣ ଚାହୁଁଥିବ? 3rd ପିଲାଟା କଟି ଯାଆନ୍ତାନି, ମୁଁ ଟିକେ 3rd ହୁଅନ୍ତି। ୟାରି ଭଳିଆ ଭାବ। 3rd ପିଲା କଣ ଚାହୁଁଥିବ? 2nd ପିଲାଟା କଟି ଯାଆନ୍ତାନି, ମୁଁ 2nd ହୁଅନ୍ତି।
सेकेंड पिला कौन चाहतो फास्ट पिलाटा मर जाता नहीं बची बोली स्कूल को आसो मरीगल तो सैला मु फास्ट बाटर एक्सीडेंट हो जाता कि एथर तो फास्ट हो पड़ता मु फास्ट हो अच्छा इविल थॉट ता भीतर तैयारी हवा ना नहीं मंद भावना तैयारी हवा ना नहीं चिंता कर भल कि जो 5 जन तुम बाच भीतर केमती कंपिटिशन ये जो कंपिटिशन माइंड को तैयारी करेगी पिला मान को अति मानव कर जो माँ मना कर नो कंपिटिशन नो कंपैरिजन आम कि कंपिटिशन कर कंपेयर कर बुझी शिक्षा सक्सेस ना फेल्युअर पूर्णांग शिक्षा सक्सेस ना फेल्युअर माँ कहले नो कंपिटिशन नो कंपैरिजन तुलना केवे करिवो नै कंपिटिशन रखिबो कोलैबोरेशन रहइबो कोलैबोरेशन रहइबो कंपिटिशन रहइबो आमे कोन करछु पांचटा भीतर कंपिटिशन माइंड तैयार करछु ना भाई आजिकल बेटा चाहूछन्ती एटा नल हबो नै कॉम्पिटिटिव दुनिया नो कॉम्पिटिटिव दुनिया रे तमे खापु कोया पे चाहछो अच्छा हो तापरे आ गोटे कथा कहि मुनि जो 5टा पिला तमे बाहर करछो तांका भीतर तो सहज रहइबो नै 35टा पिलांकर से सबले आखि दृष्टिया हेबे टीचर मान सम्मान मिल तो 35टा को पिला टीचर मान को सम्मान देव तो तुम एमतीका टीचर है 5टा को तुम बाहर कर बाहर कर सम्मान मिल तो कारण टीचर सम्मान योग्य काम करनी पिला दृष्टि समान बोली से देखनी आमे समस्ते अग्रगति पथर अच्छे ए चिंताधारा टीचर भीतर ना उभय को समान गुरुत्व दि जाए टीचर माने समस्त समान दृष्टिकोण देखी ना 5टा को अधिक गुरुत्व देते अन्य को नेग्लेक्ट कर अर्थात गोटे पार्शियालिटी भाव तैयारी पिला भीतर यही बोध तैयारी हम तार टीचर को सम्मान मिल तो टीचर कथा को पिला माने गुरुत्व देवे तो कहते आजिकल पिला मान मानिए केमी शिक्षक मैंने कहते आजिकल पिलाटा बालुंगा हो गले मानुना नमस्कार करूना आम आगे कौन कौन सब कर पकाउछन्ती आम टेरा होकर अनौछ आम पिला ना रे एटा हैं कौन पे कले शिक्षक कहीं पिला सम्मान दब नहीं तार शिक्षक कौन त्रुटि रही कौन से त्रुटिटा माँ गोटे बाणी कहली है माँ कौन कहले इफ यू वांट टू बी रेस्पेक्टेड ऑलवेज बी रेस्पेक्टेबल इफ यू वांट टू बी रेस्पेक्टेड जदि तमे सम्मान योग्य हवा को चाहूच सम्मानित हवा को चाहूच पिला माने सम्मान दियंतु एक कथा चाहूच ऑलवेज बी रेस्पेक्टेड रेस्पेक्टेबल अर्थात सबले सम्मान योग्य हो ऑलवेज बी रेस्पेक्टेबल इफ यू वांट टू बी रेस्पेक्टेड ऑलवेज बी रेस्पेक्टेबल जदि तमे चाहूच सम्मान पिला मानकठु ताले पिला मानक आगरे सबले सम्मान योग्य हो शिक्षक ए जो मनोवृत्ति पिला प्रति कौ प्रकार भाव तैयारी कर मान इनर इनर प्रभावटा केमी आम एटा बुझीन देखो ना आजिकल जो पिला माने मैट्रिक पास कर जाउछन्ती सब पिला सम्मान दउछन्ती स्कूल को आसुछन्ती माँ संग डाकुछन्ती फोटोटे रखिछन्ती फुलटे दउछन्ती धूपटे दउछन्ती पार्श्वर डाकिले आसुछन्ती आसुना कहीं आसुना पूर्णा शिक्षा केन्द्र कर आसबे कहीं आसबे आम पूर्णांग शिक्षा केन्द्र बहुत टाइम मारचु भितर कौन कर साधारण स्कूल जमी कर गवर्नमेंट ऑर्डर देखले ये गवर्नमेंट ता ऑर्डर देला कौन है सुविधा कर जोटा आम करता गवर्नमेंट कर सुविधा कला ना क्षति कला शिक्षक ये बाहाना दूसरी गवर्नमेंट तरह कागज पत्र चाष हवा दरकार से देखो कागज पत्र देखो कौन दरमा आमको दूसरी गवर्नमेंट कौन सस्पेंड करदेवी हैं तुम दरमा विथहोल्ड कर दे कह दरमा दूसरे डर कौन भाई जदि दरमा दौनी डर कौन कहीं माँ को ग्रहण न कर माँ को जब आम ग्रहण करवा सरकार कागज पत्र तुम जहाँ कर भितर माँ को धारा को जब
ଚାବୁଡ଼ିକି ଧରିଥିବା ମା ସାହାଯ୍ୟ କରିବେନି? ପୂର୍ଣ୍ଣାଙ୍ଗ ଶିକ୍ଷା କେନ୍ଦ୍ରରେ ୟୁନିକନେସ୍ କ'ଣ? ମୁଁ କହିଲି ପ୍ରଥମରେ the aim of education is not to prepare oneself to succeed in life and society, but to increase one's perfectibility to its utmost. ଏଇଟା ହଉଛି ପୂର୍ଣ୍ଣାଙ୍ଗ ଶିକ୍ଷା କେନ୍ଦ୍ର ସ୍ୱତନ୍ତ୍ରତା। କ'ଣ କହିଲି? ଆମ ଶିକ୍ଷାର ଲକ୍ଷ୍ୟ କ'ଣ? ଆମ ଶିକ୍ଷାର ଲକ୍ଷ୍ୟ କ'ଣ? The aim of education is not to prepare oneself to succeed in life and society. ଜୀବନ ଏବଂ ସମାଜରେ ସଫଳତା ପାଇଁ ନିଜକୁ ପ୍ରସ୍ତୁତ କରାଇବା ଶିକ୍ଷାର ଲକ୍ଷ୍ୟ ନୁହେଁ। ତାହେଲେ କ'ଣ କରିବା? ସମାଜରେ ସଫଳତା ନାହିଁ କି ଜୀବନରେ ସଫଳତା ନାହିଁ, ସେ ସଫଳତା ଲକ୍ଷ୍ୟ ରଖି ପୂର୍ଣ୍ଣାଙ୍ଗ ଶିକ୍ଷା ନୁହେଁ। ତାହେଲେ କ'ଣ ଲକ୍ଷ୍ୟ ରଖାବ? But to increase one's perfectibility to its utmost. ନିଜ ମଧ୍ୟରେ ଯୋଉ ପୂର୍ଣ୍ଣତାର ଦିଗଟି ଅଛି ତାର ଚରମ ଶିଖର ଦେଶକୁ ଉଠିବା, ଏଇଟା ହଉଛି ପୂର୍ଣ୍ଣାଙ୍ଗ ଶିକ୍ଷାର ଅଭିମୁଖ୍ୟ। ପ୍ରତ୍ୟେକଙ୍କ ଭିତରେ ପୂର୍ଣ୍ଣତାର ଦିଗ ଅଛି। ସେଇ ପୂର୍ଣ୍ଣତାର ଦିଗ ଯୋଉ ଅଛି ତାର ଚରମ ଶିଖର ଦେଶକୁ ଆମେ ଉଠେଇ ନେବା। କେମିତି କରିବା? କେମିତି କରାଇବା? ତେଣୁ ଶିକ୍ଷକ ଅଗ୍ରଗତି କରିବ, ପିଲା ଅଗ୍ରଗତି କରିବ। ତେଣୁ ପୂର୍ଣ୍ଣାଙ୍ଗ ଶିକ୍ଷା କେନ୍ଦ୍ରଟା କ'ଣ? ଅଗ୍ରଗତିର କ୍ଷେତ୍ର। କେତେ ଜଣ ବୁଝିବେ କଥା? ମା ଗୋଟେ ବାଣୀ କହିଲେ, ସ୍କୁଲ ଇଜ ଜଷ୍ଟ ଏ ପ୍ରିପାରେସନ to make the students capable of thinking, studying, progressing and becoming intelligent. If they can, that must be done in their entire life, not only in school. कथाटी आउथरे कहिस कोन कहले? School is just a preparation to make the students capable. School होची केवल एक प्रस्तुतिर क्षेत्र to make the students capable, पिला मानक सक्षम करेवा दिगरे को दिगरे of thinking, studying, progressing and becoming intelligent. चारटा कथा मन नेला? thinking, studying, progressing और becoming intelligent. thinking माने को चिंता करिवार जो सामर्थ्य ताकू कैपेबल करेवा, सब कथा से चिंता करि परियो हला। एक दुई स्टडिंग, स्टडिंग माने पिला माने कोन बुझछ को? ए जे माने को स्टडिंग माने को हैं पाठ पढ़िया। रीडिंग माने स्टडिंग माने हैं रीडिंग और स्टडिंग हला। एटा अनेक टीचर भी कंफ्यूज, रियली एटा कंफ्यूजिंग जिंस। रीडिंग कोडा, बुक रीडिंग कोडा, स्टडी कोडा? आई एम स्टडी कले हमर स्टडी रूम अछि, मु एटी कोन करे ना स्टडी करे। कोन स्टडी करे? बही पढ़े। एटा बुक रीडिंग हला, बही पढ़िवा हला बुक रीडिंग, स्टडी नुहे। गोटे पिला वर्तमान ए प्रकार फेचकामी करूची बा यार साडे खुजबुज होउची, से पाठरे मन दउ नै, तार बदमाशीटा को मु स्टडी कर सालिनी। से काहे के बदमाशी करते ता कारणटा भी जान सालिनी। पिला जे मन काहे के उणा करती मु ता कारणटा जान से। एटा होची स्टडी। को पिला को प्रकार मु ता स्टडी कर सालिची, से पिला को प्रकार मु ता स्टडी कर सालिची। हम कहू ना नहीं स्टडी करछि माने अनुध्यान हला, निज भीतर को अनुध्यान करिया स्टडी। पिला केमिति सब समय निज भीतर को अनुध्यान करिवो, काहे के होची किपरि होची ता कारण खोजिवो, एटा होची स्टडी हला। काहे के होची किपरि होची रा प्रश्न ता भीतर करिवो, ए कैपेसिटी डेवलप करिया होची शिक्षा केंद्र रो उद्देश्य। स्टडी जानियाला। आ एटाला प्रोग्रेसिंग, प्रोग्रेस करियो माने का जो इति सोसाइटी ना को हैं पिलान को त खुजु जेलो ने मु तो पचार दे प्रश्न खुजु जेले हला। अटेंड करियो न पचार दे प्रश्न। तमे प्रोग्रेस करियो माने जोठी सोसाइटी ना आकुजो आकुजो। अच्छा जोठी था म सेठी रहबो,
गोटे जगह ठीक एकदम स्टिक एटा प्रोग्रेस आम जहाँ जाचु से खाली कर रिपीट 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 एटा प्रोग्रेस ना प्रति मुहूर्त नूतनता एटा प्रोग्रेस प्रति मुहूर्त नुआ नुआ एटा प्रोग्रेस ना पुराना को रिपीट से प्रोग्रेस चिंता करिया भल कि अपाय मैंने अच्छा कहे कहतु रिपीटेशन टा पुराना को रिपीट एटा प्रोग्रेस ना प्रति मुहूर्त नूतनतार परिप्रकाश एटा प्रोग्रेस बास तेना आजिकल शिक्षा फेलुअर कम हो पिला कहीं क्लास बोरिंग हो पिला कहीं एणतेण खोजबुज हो पिलार से आग्रह ना कहीं ना पिला क्लास बसवा चाहूनी पिला जो बसवा चाहूनी तार कारण ए से केते कहउछन्ति के आनी भितर कहतो हला भितर पिला तार कहतो हे सेगुड़ा ना खाली कहउतले परन कहतो सेगुड़ा खाली कहउछन्ति बार आ कहउतांता तार आग्रह आसीबनी बुझिउछि कारण जदि नुआ नुआ ढंगरे नुआ नुआ कार्यधारा को पिला को पाखे उपस्थापन करुछि टीचर ताल कौन हम पिला आग्रह प्रकाश करियो कि नहीं तार प्रोग्रेस टा कोठी अछि न्यूनेस भितरे ना ओल्ड हैबिट को रिपीटेड रे ओल्ड हैबिट को अभ्यास करे रिपीट करेवा तार से प्रोग्रेस हबो नहीं न्यूनेस को प्रति मुहूर्त तैयारी करूवा तार से प्रोग्रेस हो तेणु टीचर यदि प्रति मुहूर्त नुआ नुआ मेथड नुआ नुआ इनोवेटिव माइंड रे यदि काम कर पारथो तार प्रोग्रेस होतुओ ताकू अनुकरण करिकी पिला माने प्रोग्रेस करथि एटा होचे पूर्णांग शिक्षा आ मु तो जहा शिखिछि गला अपा शिखे व्हाट इज योर नेम ना माय नेम इज अमन व्हाट इज योर फादर्स नेम ना माय फादर्स नेम इज अमन अपा शिखे हठात जरा क्वेश्चन पड़ी गला व्हाट इज योर मदर्स हस्बैंड्स नेम आमे कहूछ इट इज आउट ऑफ कोर्स एटा हम कोर्स रे नाही बुझियो जी बुझि पार ना पिला माने कोन कहूछ एटा हम कोर्स रे नाही काहेकी केना ए प्रकार पढ़ा है नी ना जो प्रकार कुआ है जो क्वेश्चन करा है आमे ताको रिपीट करछु का ए क्वेश्चन देखे है नी हाँ व्हाट इज योर फादर्स नेम एटा हम शिखि व्हाट इज योर मदर्स हस्बैंड्स नेम एटा तो शिखि ना एटा गोटे की प्रश्न एटा आउट ऑफ कोर्स हला एटा कोन हेला आउट ऑफ कोर्स एटा पाठ तो हैं चल आमे सुआ बेला खुशी नॉलेज हबो पूर्णांग शिक्षा सैया नुहे बुझिउछि त सेट मेथड रे हम पकेगी पिला को रिपीट करू गुडा टास्क देउछ टास्क आदाय करछ जे पर्यंत टीचर एवं पेरेंट्स एवं मैनेजमेंट तांको दृष्टिभंगी भितर ओल्ड एज टीचिंग को गिव अप न करछन गिव अप माने परित्याग को माने टीचर पेरेंट्स आउ मैनेजमेंट तांकर जो ओल्ड एज सिंग माने पुरातन दृष्टि आ ओल्ड एज टीचिंग जो पुराना मेथड रे पढ़ा है आमे पढ़ितलु जेमिति हमको एमिति पढ़ौतिले ब्लैक बोर्ड रे लेखौतिले एमिति पाठ दउतिले एग्जाम रे करौतिले हम पाठ करौतिले आमे टास्क दउतलु टास्क आदाय करदलु नले माड दउतलु परीक्षा 15 दिन थरे परीक्षा कर दउतलु तापरे माड देकी तको जेमिति करा करौतलु पूरा स्ट्रिक्ट हे गेतिलु अनेक अभिभावक कहते आगु माड थिला ठीक थिला ई माडटा सरकार उठे दी बड़ भूल कर दला हला आजिकल पिलाडा मानना पाठ पढ़ुना टीचर खातिर नहीं बाप माँ को खातिर नहीं ए पाठ को मध्य गुरुत्व नहीं आउर कौन कड़ा कड़ी थिला पाठ दउथिले पाठ आदाय करते पिला हलचल नथला सेतेबेले थिला ठीक पाठ ओ माँ बोधे कि जानना खालटारे कहि देले निज पिला को मारिवनी निज पिला को तिरस्कार भी करिवनी तावर शेषरे केते वर्ष परे ताको सरकार बुझिकी डिक्लेयर कला कौन ना दंडमुक्त अंचल ए स्कूल मान लिखाई ना दंडमुक्त अंचल आ माँ एटा केते वर्ष तले कहिथिले सरकार केते डेर रे बुझी माँ जोटा कहि सारछथि सरकार को बुझिया पई लागि जाउछि 50 वर्ष पार हला तेणु माँ कौन में कहले जो पिलाटी माड़ खाए जो पिलाटी दंड पाए ता चरित्र नष्ट हुए कहतु जो पिला माड़ खाई चरित्र नष्ट हम ना जितखोर हम ना
ପ୍ରତିହିଂସା ଭାବ ତା ଭିତରେ ତିଆରି ହବ କି ନାହିଁ? ହେଲା, ଉତ୍ତେଜନା ତା ଭିତରେ ତିଆରି ହବ କି ନାହିଁ? ଦାବି ତା ଭିତରେ ତିଆରି ହବ କି ନାହିଁ? ସିଏ ଆମର ଭୁଲକୁ ସବୁବେଳେ ଠରୁଥିବ। ମତେ ଏଇଥିପାଇଁ ଦଣ୍ଡ ଦେଇଦେଲ ନା? ମା କହିଲେ, ଦଣ୍ଡ ବିଷୟରେ ମା କହିଲେ, ତମେ ଦଣ୍ଡ ଦେବା ପାଇଁ ତମେ କଣ ଭଗବାନ ହେଇଗଲ? ତମେ ଯୋଉ ଭୁଲ ପାଇଁ ପିଲାକୁ ଆମେ ଦଣ୍ଡ ଦଉଛୁ, କଣ ପାଇଁ? ଅପମାନ ଦଣ୍ଡ ଦଉଛନ୍ତି କଣ ପାଇଁ? ପିଲା ଭୁଲ କରିଛି, ପାଠ ଆସିଲାନି, ଖୁଜି ଖୁଜି ହେଲା, ଏଇଥିପାଇଁ ତ ନା ଅନ୍ୟ କୋଉଥିପାଇଁ? ମୁଁ ଲିଭିଂ ଘଟଣା ଏଇନା କହିବି। କୁହନ୍ତୁ କଣ କରିଛନ୍ତି? ପିଲା ଖୁଜି ଖୁଜି ହେଲା, ପାଠ କରିକି ଆସିନି, ଆଟେଣ୍ଡିବଲି ଶୁଣୁନି, ଏକ ତ ପାଠ କରିନି, ତାକୁ ବୁଝେଇଲା ବେଳେ ସେ ଖୁଜି ଖୁଜି ହଉଛି। ତମେ ତ ମାରିବୁନି, କଣ କରିବୁ? ବୁଝିଗଲା? ଏ କଥା କହି ପିଲାକୁ ଦଣ୍ଡ ଦିଆହଉଛି। ଏ ତ ମା କହିଲେ, ଦଣ୍ଡ ଦେବା ପାଇଁ ତମକୁ ଅଧିକାର ଦେଲା କିଏ? ତମେ କଣ ଭଗବାନ ହେଇଗଲ? କେବଳ ଭଗବାନଙ୍କର ଦଣ୍ଡ ଦେବାର କ୍ଷମତା ଅଛି, ତମର ନାହିଁ। ତେଣୁ ତମେ ଯୋଉ ଭୁଲ ପାଇଁ ପିଲାକୁ ଦଣ୍ଡ ଦଉଛ, ତମେ ଦୋଷ ଶୂନ୍ୟତାର ପ୍ରମାଣ ପିଲା ପାଖରେ ଦେଇପାରିବ ତ? ଆମର କିଛି ଦୋଷ ନାହିଁ। କହିପାରିବା ପିଲା ପାଖରେ ଆମେ କିଛି ଭୁଲ କରିନୁ? ସେ ସେଇ ଭୁଲଟା ଆମେ, ପିଲା ଯୋଉ ଭୁଲ କରୁଛି ଆମେ ସେଇଟା ନ କରିବୁ, ଅଲଗା କିଛି ଭୁଲ କରିଥିବା। ଆଚ୍ଛା, ଆମେ ଯେତେବେଳେ ଯୋଉ ପ୍ରକାର ଭୁଲ କରୁଛୁ, ପିଲା ଆମକୁ ଦଣ୍ଡ ଦବ ତ? ଆମେ ପିଲାକୁ ଚାପଡ଼ା ମାରୁଛୁ, ଆମ ପିଲା ଆମକୁ ଚାପଡ଼ା ମାରିବ ତ? ମମି ତମେ କାହିଁକି ଏଟା କଲ? ଭାଇ କି କଣ ଚାପ ହାତ ଉଠେଇଲୁଣି କଣ? ମତେ କେମିତି ମାରି ଦେଇଥିଲ? ସଇଲା, ଇଏ ପିଲାଙ୍କୁ ଆଜିକାଲି କିଛି କହିହବନି। ଆମ ପିଲା ଗଲା, ନଷ୍ଟ ହେଇଗଲା, ମା କୁ ଚାପଡ଼ା ମାଇଲାଣି, ମା ମୋର ଜବାବ ଦେଲାଣି, କୁଆଡେ ଗଲା ଶିକ୍ଷା? ପିଲା କରିବ ତ? ଆମେ ପିଲାକୁ ମାରୁଛୁ ନା ମାଡ଼ ମରା ଶିଖଉଛୁ? ପିଲା ଯେତେବେଳେ ମାରୁଛୁ, ହାତ ଉଠଉଛୁ, କଣ କରୁଛୁ? ସିଏ ଅନ୍ୟକୁ ହାତ ଉଠେଇବ ବୋଲି ଶିଖଉଛୁ, ଏମିତି ମାରିବ ଶିଖଉଛୁ ନା ନାଇଁ? ଉଦାହରଣ ହେଇକି ତାହେଲେ କଣ କରୁଛୁ? ପିଲାର ପରିବର୍ତ୍ତନରେ ସାହାଯ୍ୟ କେମିତି କଣ କରୁଛୁ? ଆମେ ପିଲାର ପରିବର୍ତ୍ତନ କି ସାହାଯ୍ୟ କରୁଛୁ? ଗୋଟେ ପ୍ରାକ୍ଟିକାଲ କଥା କହୁ ଶୁଣ। 1 କ୍ଲାସରେ ଗୋଟେ ଛୁଆ ପାଠ ପଢୁଥିଲା। ଯୋଉ ଛୁଆଟି 1 କ୍ଲାସରେ, ସେ କେଜି କ୍ଲାସରେ ଆଡମିସନ ହେଲା, କେଜି ପରେ 1, ଆଉ ନର୍ସରୀ ତାଙ୍କର ନଥିଲା ଏତେବେଳେ, ପରେ ନର୍ସରୀ ଖୋଲା ହେଲା। ଆଚ୍ଛା, ତାଙ୍କ ଘରେ ପାଠଚର ହୁଏ। ପାଠଚକ୍ରରେ ପିଲାଙ୍କୁ କିପରି ଗଢିବା, ଅଭିଭାବକ ପୂର୍ଣ୍ଣାଙ୍ଗ ଶିକ୍ଷାର ଅଭିଭାବକ ଭୂମିକା ବହି, ଶିକ୍ଷା ବହି, ଏଇଗୁଡ଼ା ପାଠଚକ୍ର ତାର ପଢାଯାଏ। ହେଲା, ତେଣୁ ସେଇଠି ସେ ପୂର୍ଣ୍ଣାଙ୍ଗ ଶିକ୍ଷାର ଅଭିଭାବକ ଭୂମିକା ବହିରେ ଏବଂ ଶିକ୍ଷା ବହିରେ ଲେଖା ହେଇଛି, ନିଜ ପିଲାକୁ ମାରିବନି, ତିରସ୍କାର କରିବନି, ଏ କଥା ଲେଖା ହେଇଛି। ଦିନେ ତା କ୍ଲାସର ଅପା ଗଣିତ ପଢାନ୍ତି, ଘରୁ କଣ ଟେନ୍ସନ ନେଇକି ଆସିଛନ୍ତି, ରାଗି ଯାଇଛନ୍ତି ସେଦିନ ସମସ୍ତଙ୍କୁ, ଆଣ ଆଣ ଖାତା ଆଣ, କାଲି ଦିଆଥିଲା ପାଠ ଦେଖିଆ କହିଛ ନା ନାଇଁ, ଡାକି ଦେଇଛନ୍ତି। ଆଉ ତାପରେ ଜଣ ଜଣିକା ଖାତା ଦେଖୁଛନ୍ତି, ଯାହାର ପାଠ କମ ହେଇଛି ବାହାରେ ବଜେଇ ଦଉଛନ୍ତି, 2ଟା ଭୁଲ 2ଟା ବାହାର, ଏମିତି କରି ଅପା ତାଙ୍କର ବାଡେଇବାର ବ୍ୟସ୍ତ। ୟା ସିରିଏଲ ପଡିଛି ଡୋର ନମ୍ବର 9ରେ, ୟାକୁ ଡକା ହେଲା। ସେ କହିଲା, ଇଏ କଣ ବାଡଉଛନ୍ତି ଆଜି ଏମିତି? ଅପା ପୁରା ଚାହିଁଛି ଭୟଙ୍କର ଭାବରେ, ଅପା କଣ ଆଜି ବାଡଉଛନ୍ତି ଏମିତି? ବାଡେଇବା କଥା ନୁହଁ, ଆମ ପାଠଚର ଲେଖା ପଢା ହେଇଛି, ପୁଣି ତା 2 ଦିନ ଆଗରୁ ପଢା ହେଇଛି ପାଠଚର, ତା 2 ଦିନ ଆଗରୁ ପାଠଚର ଠିକ ସେଇ କଥାଟା ପଢା ହେଇଛି। ଏ ଅପା କଣ ବାଡଉଛନ୍ତି? ସେଠୁ ଇଏ ଜାଣିକିରି ମିଛ କହିଦେଲା, କହିଲା ଆଣିଲୁ ତ ଖାତା, କହିଲା ବାପା ମୁଁ କରିନେଇ, କରିନୁ ତ ବେଗ ଆଣେ, ବେଗ ଚେକ୍ କରିଦେଲେ, ବେଗ ଚେକ୍ କଲେ, ଖାତା ବି ବାହାରିଲା, ପାଠ ବି ବାହାରିଲା, ପାଠ କରାହେଇଛି, ଖାତା ମଧ୍ୟ ଅଣାହେଇଛି, ମିଛ କାହିଁ କହିଲୁ? କହିଲା ଅପା ତମେ ଯେମିତି ବାଡଉଛ, ସତ କହିବା ପିଲା ମିଛ କହିବ, ବୟାନ ସିଧା ଅପାଙ୍କୁ ସିଧା ସାଳ କହିଲା, ତମେ ଯେମିତି ବାଡଉଛ, ଭୟରେ ପିଲା ସତ କହିବା ପିଲା ବି ମିଛ କହିବ। ମୁଁ ଯେତେବେଳେ ଜାଣିକି ମୁଁ ମିଛ କହିଥିଲି, କଣ ପାଇଁ? ତମେ ମାରିବା କଥା ନୁହେଁ, ତମେ କାହିଁ ମାରିଲ? ମା ତ ଲେଖି ନାହାନ୍ତି, କୋଉଠି ଏଟା ମତେ ଆସି କହୁଛୁ? କହିଲା ଆମ ପାଠଚକ୍ରରେ ପଢା ହେଇଛି, ଲଗେଇଲା ଯୁକ୍ତି ସେଠି, ଆଉ ଆମ ପାଠଚକ୍ରରେ ପଢା ହେଇଛି, ମୋ ବାପା ପଢିଛନ୍ତି। ହେଲା, କହିଲା କୋଉଠି ଲେଖା ହେଇଛି ବହିରେ? ଶିକ୍ଷା ବହିରେ ଲେଖା ହେଇଛି, ଶିକ୍ଷା ବହିରେ ମା ବାପା ପଢିଛନ୍ତି, ଆମେ ସବୁ ଶୁଣିଛୁ। ପିଲାଙ୍କୁ ମାରିବା କଥା ନୁହଁ, କାହିଁକି ମାରିଲ କୁହ?
तमें जमी मारल भय तेणु मुझे भयटा अन्य मान न आसे मु साहस सहित कहली मु देवी नहीं खाता मुझे कहली आण नहीं कर नहीं एमती कहली मत पचार मुझे कही सत कथाटा कहला स्ट्रेट फरवर्ड कथा तापर से जाकि माँ के रूम कांदी कांदी देख प्रकृत कथा पाठ जरी पढ़ाई से कांदी कांदी कहला आउ आज पिला बाड़े आउ आज बाड़े कारण ता निज फल्ट से बुझीगले तेणु से जो पिला माड़ खाए ता चरित्र केमी नष्ट हो जाए आम आत्मसंयमर अभाव परिचय आम पिला पाखे दे यहाँ कौन शिक्षा देयर इज नो बेटर टीचिंग than that of being an example. It is पूर्णांग शिक्षार धारा. There is no better teaching than that of being an example. उदाहरण टे हे उठियाठु भली बड़ शिक्षा आउ किछ नै. पिला को जो गुण गुडाकर विकास में आमे इच्छा करूछु पिला भितरे तार उपयुक्त उदाहरण हमको हे कि देखिया पड़ियो. जपरि ना पिला पाखरे उपयुक्त उदाहरण हेइनु पूर्णांग शिक्षा नुहे. अच्छा केते जन अभिभावक आम कहीचु जे पूर्णांग शिक्षा जन्मर आरंभ आरंभ हुए. केते जन अपा मान जानछन्ती कहतु जन्मर आरंभ आरंभ हुए बोली. तेन पिला को आम से कथा कहूचु कि जन्मर आरंभ पूर्णांग शिक्षा आरंभ हुए. ताले जन्मर आरंभ का पाखरु हो चिंता करन तो का पाखरु कम बापा पाखरु हैं मां पाखरु. तेन मां चेतनार को स्थिति रे रहउची पिला से खोराक नहीं कैसे बुझे जी. तेणु मार भावना मार सरलता मार आंतरिकता माँ भगवत विश्वास तार अनन्य निष्ठा तार जो बंचार जो शैली सेटा पिला भितर छापा पकी आजिकल माँ मान तो मोबाइल धर देखा पार कर टाइम पिला जन्म होने खोजला मोबाइल मोबाइल नहीं तमें मो मम्मी नो आज तुमको मम्मी पदर मु डिस्कार्ड कली चलो तमें मो मम्मी बारे मोबाइल आण तेन छुआ दीदी कौन टे कांदला मोबाइल धरे दियो छाया खाऊ नहीं मोबाइल धरे दियो होची ना नहीं अपा माने कहतु होची तो कहीं तर कारण ये छुआ मैंने कौन शिखुं मोबाइल आम जी ऑपरेट जान छुआ बेसी जान सी कौटी कौन फटाफट ऑपरेट कर लगे देते बुझे तेना अनुमान करतु जे आजिकल पिला माने कौट शिखिक आस पूर्णांग शिक्षा मातृ गर्भ आरंभ होता है. तेणु माँ से समय जो पिला को गर्भ धारण कर समय से जो चेतना स्थिति रहे तारी ऊपर निर्भर कर पिला कौन हम पुणी अति गुरुत्वपूर्ण कथा. अनेक अभिभावक मत कहते भाई आम पिलाटा बड़ा दुष्ट जमा मानुनी भारी जिद कर जहाँ देखुची कौच मुझा नेबी सेटा नेबी बेजित कर दौर लोक आगे कांदिकी गड़ी जाऊँ भाई कौन कर मन कर सतन पिलार भूल तो अभिभावक किसी ना से एमती कथा कहते सतन अभिभावक किसी भूल ना खाली पिला ही भूल कर. अच्छा अपा ये पिला भितर जो जिद करुच्ची जे एटा दरकार सेटा दरकार मुझा ना कांदिकी गडुची कारण कौन जान आपण जते पिलाटी को गर्भरे धारण करते आपण कहते आज से अमुक दुकान अंडा रोलटा बढ़िया आण भाई मरी पड़ी आनी थे से अमुक दुकान मटनटा बढ़िया से गोटे प्लेट मटन आण तेणु गर्भरे थिला पिला माँ तार केते कथा खाइबा चाहिए कुआड़ कुआड़ बुलिया चाहिए तार जो डिजायर जहाँ से डिजायर रखी परिवार लोक समस्त मिलमिशिक पूरण कर निश्चय करते. तेणु ये जो डिजायर मंजीटा पक्का भितर किए अच्छी छुआ से डिजायर प्रभाव को से रिसीव कर ना डिजायर को नहीं कि आसला मंजी पथी दिगला गछ डेला कौच गछ मु लगे
ମଞ୍ଜି ପକେଇଛୁ, ଗଛଟା ଲଗୁଛି, ଏ ଗଛ ତ ମୁଁ ଲଗେଇନି, ଡିଜାୟାର ମଞ୍ଜିଟା ଭିତରେ ଅଛି, ମଞ୍ଜି ଆମେ ଦେଇଦେଇଛୁ। ଗର୍ଭରେ ଥିଲାବେଳେ ମା କେତେ ଡିଜାୟାର ରଖିଛି ଅନୁମାନ କରନ୍ତୁ। ଗୁପଚୁପ ଦୋକାନ ଯିଏ କଣ କାଜି ସେ ଯିବା ମାର୍କେଟ, ରୁହ ମୁଁ ଏଠି ଗୁପଚୁପ ହେଇଯିବି, କଣ ଭାଇ ଧରି ପଳେଇ ଆସେ, ଗୁପଚୁପ ନ ଖୋଇକି ଧରି ପଳେଇ ଆସେ। ୟା ଦୋକାନରେ ଚାଟଟା ବଢିଆ, ରୁହ ଟିକେ ଚାଟ ଖାଇଯିବା, କଣ ଚାଟଟା ନ ଖୋଇକି ନେଇ ଆସିବେ, ହେଇପାରିବନି। ସେଠି ସେ ଅଣ୍ଡା ଚପଟା ବଢିଆ କରେ ସେ, ରୁହ ସେ ଚିକେନ ପକୋଡାଟା ଏଠି ୟାର ବଢିଆ, ତେଣୁ ଟିକେ ଖାଇଦେଇ ଯିବା। ଏମିତି କେତେ କେତେ କଥା ମାଟି ତାର ଖାଇବାକୁ ଚାହିଁଥିବ, ତେଣୁ ବାପା ମରି ପଡିକି କୌଣସି ପ୍ରକାର ସେ ପୂରଣ କରିଥିବ। ଯୋଉ ଡିଜାୟାରଟି ତିଆରି ହେଲା, ମଞ୍ଜିଟି ପଡିଲା, ତେଣୁ ସେ ଡିଜାୟାର ଗଛଟା ତିଆରି ହେଇଛି ପିଲା। ତେଣୁ ବର୍ତ୍ତମାନ ସେ କହୁଛି ମୋର ଏଇଟା ଦରକାର, ସେଇଟା ଦରକାର, ସେଇଟା ଦରକାର। ଏଇନା କଣ କରାଯିବ? ଶିକ୍ଷା କୋଉଠି ଅଛି ଟିକେ ଅନୁମାନ କରନ୍ତୁ। ଆମ ପିଲାମାନଙ୍କୁ ଆମେ ଡିଜାୟାର ଲେସ୍ କରିବା ପାଇଁ କଣ କରିବୁ? ଆମକୁ କେତେ ସାଧା ସିଧା ଜୀବନ ବଞ୍ଚିବାକୁ ପଡିବ, ଯୋଗୀ ଜୀବନ ବଞ୍ଚିବାକୁ ପଡିବ, ଭୋଗୀ ଜୀବନ ବଞ୍ଚିଲେ ହବନି। କେତେ ଜଣ ଅଭିଭାବକ ଚାହିଁଛନ୍ତି ଏ କଥାଟା? କେତେ ଜଣ ଅଭିଭାବକ ଚାହିଁଛନ୍ତି ଆମେ ଯଦି ଭୋଗୀ ହେଇଯିବୁ, ଆମ ପିଲାମାନେ ବଡ ବଡ ଭୋଗୀ ହେଇଯିବେ। ଆମେ ଯଦି ଯୋଗୀ ହବୁ, ତା ପିଲା ଭିତରି କଥା ଜାଣିପାରିବୁ, ତା ସାଇକୋଲୋଜିକୁ ବୁଝିପାରିବୁ, ତା ମନସ୍ତାତ୍ତ୍ୱ ଦିଗକୁ ଆମେ ଅନୁଧ୍ୟାନ କରିପାରିବୁ, ତାପରେ ତାକୁ ସେଇ ଅନୁସାରେ ଗାଇଡ କରିପାରିବୁ। କେତେ ଜଣ ଅଭିଭାବକ ଚିନ୍ତା କରୁଛନ୍ତି? ନାଇଁ। ଆମେ ଅଭିଭାବକ ଏ କଥା ବୁଝଉଛୁ କି? ଆମେ ଜାଣିଥିଲେ ତ ବୁଝେଇବୁ, ଆଗ ତ ଆମେ ଜାଣିନୁ। ଆଉ ଅଭିଭାବକ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଯାଉଛୁ କୋଉଠି? ଆମ ସ୍କୁଲରୁ ଆମେ ଅଭିଭାବକ ଘର ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଯାଉନୁ, ଆସିବୁ 10ରେ ଯିବୁ 4ରେ, ବାସ ଡ୍ୟୁଟି। ଆମେ ଡ୍ୟୁଟି କରୁଛୁ ନା ସାଧନା କରୁଛୁ? ଡ୍ୟୁଟି। ଆଉ ଡ୍ୟୁଟି ଯଦି କରୁଛୁ 4 ପରେ ଟ୍ୟୁସନ ଦେଖିବୁ, ବରଂ ଘରେ ବସିକି ଯୋଉ ପିଲା ଆସିବ ପଢିବୁ। ଗାର୍ଡିଆନ ଘରୁ ଯାଇ ମାସ କଥା କହିବୁ, ସେଇଟା ଅଡୁଆ ହେଇଯିବ ହେଲା, ତେଣୁ ହେଇପାରୁନି। ତେଣୁ ଅଭିଭାବକ ଆଉ ସେ କଥା ଜାଣିପାରିଲାନି। ପିଲାମାନେ ଟିଚର ମାନଙ୍କୁ କେମିତି ଅନୁକରଣ କରନ୍ତି, ମୁଁ ତାର ଏକ ଲିଭିଂ ଏକ୍ସାମ୍ପଲ ଦଉଛି। ମୁଁ ଗୋଟେ ସ୍କୁଲରେ କ୍ୟାମ୍ପ କରୁଥିଲି, ସେଠୁ କହିଲେ ଭାଇ ଆପଣଙ୍କ ତ ସବୁ 10ଟା ଭଳିଆ ପ୍ରୋଗ୍ରାମ। ହେଲେ ହଁ, ପିଲାମାନେ ତାର ଆସିବେ, ତ ରହିବା ବ୍ୟବସ୍ଥା ଆପଣ କରିନାହାନ୍ତି, ତେଣୁ ଆମର 10ରୁ ପୁରା ରାତି 8 ପର୍ଯ୍ୟନ୍ତ, 9 ପର୍ଯ୍ୟନ୍ତ, ତାପରେ ପିଲା ଘରକୁ ପଳାଉଛନ୍ତି। ଆପଣ ରହିବା ବ୍ୟବସ୍ଥା ହେଇଥିଲେ ସକାଳୁ ଉଠା କରି ଏକ୍ସରସାଇଜ ପତ୍ର କରାଇଥାନ୍ତି, ଆଉ ରହିବା ବ୍ୟବସ୍ଥା କଲେନି ଆଉ। ତେଣୁ ଏ ପ୍ରକାର ଯୋଜନା ହେଇଛି ଆଉ। ତେଣୁ ଆମେ ସକାଳିଆ 9ଟା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆମେ ସ୍କୁଲ କରିଦେବୁ, କର। ବଡ ପିଲାଙ୍କୁ ତ ନେଇକି କ୍ଲାସ କରାଉଛି, 6ରୁ ଆରମ୍ଭ ହଉଛି, ତେଣୁ ତମେ ଲୋୟର କ୍ଲାସ ନେଇ କର। ସେ ଲୋୟର 5 ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତାର ସକାଳୁ 9ଟା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ 7ଟା 9ଟା 2 ଘଣ୍ଟା ନେଇ କ୍ଲାସ କରୁଛନ୍ତି। 3 ଦିନ କ୍ଲାସ ହିଁ ବନ୍ଦ କରିପାରିଲେନି। ତେଣୁ ତାପରେ ନର୍ସରୀ କ୍ଲାସର ଛୁଆ ତା ମଦର ଆସିଛନ୍ତି ନବା ପାଇଁ ହେଲା। ଅପାଟି ତାର ଯିଏ ନର୍ସରୀ କ୍ଲାସର ଯିଏ ଟିଚର, ସେ ଛୁଆଟା ପୁରା ଭାରି ଜୋର ରାଗିକି ଖାଲି କଣ ନାଇଁ କଣ ହେଇଯାଉଛି। ମୁଁ ଜାଣିନି କଣ ଲାଗେ ଅପା, ଏତେ ଛୁଆଟା ଉପରେ ବିଛା ଫିଛା କାମୁଡ଼ି ଦେଲା କି ତମକୁ, ଏମିତି ହଉଛ ଯେ ସିଂ ସିଂ। ନା ଭାଇ ଏ ଦେଖୁନ ଭାଇ, ଡିମର ଛୁଆ ବୁଢୀ ନାହାନ୍ତି, ଏମାନେ ଯାହା କାମ କରୁଛନ୍ତି ଆମ ମୁଣ୍ଡ ଗରମ କରିଦଉଛନ୍ତି। ନା ନା, ଲିଟିଲ ଚିଲଡ୍ରେନ ୱାଣ୍ଡରଫୁଲ ମା ଲେଖିଛନ୍ତି, ଏ ପିଲା କିଛି ୱାଣ୍ଡରଫୁଲ କାମ କରିଥିବ ଆଉ। ହଁ, ବଡ ୱାଣ୍ଡରଫୁଲ କାମ କରିଛି ସେ ଭାଇ। କଣ ୱାଣ୍ଡରଫୁଲ କାମ କରିଛି? ହଁ ପରା, ମତେ ଆଖି ମାରିଦଉଛି ନେ। ଆଉ ମୁଁ ଯଦି ତମକୁ ଆଖି ମାରିଦ, ତମେ ଟିକେ କିସ୍ ମାରିଦେଲ ନାଇଁ, ମୁଁ ଆଉ ଟିକେ ଚୁଗଲେଇ ଦେଲି। କହିଲା ଆପଣ ଚୁଗଲାରେ ମାଷ୍ଟର ଜଣା ପଡୁଛି। ଦେଖ ଏଇ ଛୁଆ କୋଉଠି ଶିଖିଛି, କଣ କରିଛି, ଆବିଷ୍କାର କରାଯିବ, ବ୍ୟସ୍ତ ହୁଅ। ମୁଁ ତ ଏଇଠି 3 ଦିନ ଅଛି ନା। ତାପରେ ସେ କ୍ଲାସକୁ ମୁଁ ବୁଲିବାକୁ ଗଲି। ତାପରେ ରିସେସ ଟାଇମରେ ଟିଫିନ ଆଣିଦେଲା। ମାନେ ଆରେ ବାହ, ତମ ନାଁ କଣ ପଚାରିଲି, ଚିତା କିଏ ଲଗେଇ ଦେଇଛି ପଚାରିଲି, ଏଇ ସବୁ କଥା ପଚାରିଲେ ଶେଷରେ କହିଲି ତମକୁ କିଏ ଭଲ ଲାଗନ୍ତି? ନା ଡାଡି। ଡାଡି? ମମି କାହିଁ ନୁହଁ? ମୋ ମମି ପାଠ ପଢାନ୍ତି, ଖୁନ୍ଦା ମାରନ୍ତି। ଖୋଲା କଥା କହିଲା, ମମି ପାଠ ପଢାନ୍ତି, ଖୁନ୍ଦା ମାରନ୍ତି, ତେଣୁ ମମି ଭଲ ନୁହଁ। ଡାଡି ପାର୍କ ନିଅନ୍ତି, ଡାଡି ମତେ ମାର୍କେଟ ନିଅନ୍ତି, ଡାଡି ମତେ ନୂଆ ଜାମା ଦିଅନ୍ତି, ମତେ ଆଇସ୍କ୍ରିମ ଆଣି ଦିଅନ୍ତି। ତାର ଯାହା ଡାଡି ଯେହେତୁ ବୁଲଉଛନ୍ତି, ତାକୁ ଯାହା ଦରକାର ଦଉଛନ୍ତି, ଡାଡି ତାର ବଢିଆ। ତମେ କାହା ସହିତ ଆସ? ନା ଡାଡିଙ୍କ ସହିତ ଆସେ। ଆଉ ମମି ଡ୍ରେସ ପିନ୍ଧେଇ ଦିଅନ୍ତି, ଚିତା ଲଗେଇ ଦେଇଛନ୍ତି। ଆଚ୍ଛା ଆଚ୍ଛା, ଆଉ କଣ କରନ୍ତି ମମି? ମମି ବସାଇ ଦେଲା ପରେ ମୋ ଡାଡିଙ୍କୁ ଆଖି ମାରି ଦିଅନ୍ତି। କେମିତି? ନେମିତି। ସେ ମତେ ମୋ ଆଗରେ ପ୍ରାକ୍ଟିକାଲ କରିଦେଲା। ଆଚ୍ଛା ଆଚ୍ଛା, ଏମିତି କରନ୍ତି ନା। ଆଚ୍ଛା, ଅପାଟା ଶୁଣୁଛି। ମୁଁ ଦେଖିଲ ତ, ଛୁଆ କେମିତି ସ୍ପଷ୍ଟ ଭାବରେ କହିଦେଲା କୋଉଠି ପ୍ରୋବ୍ଲେମଟା।
मम्मी बाय बाय करदब डैडी साढ़े अनेक ऑफिस जी डैडी इंजीनियर ऑफिस जी छुआ को छाड़ देगी जी मम्मी काम है रिसेस छुट्टी है बेले नहीं आस डैडी सहित स्कूल आसे मम्मी सहित स्कूल छुट्टी है बेले जाए से जो बसई दिखती बाय बाय कर दिखती से मम्मी आखिटी मार दिखती देखी किए छुआ देखी बर्तमान प्राक्ट कर जो मम्मी ये कथा करुच्ची छुआ कौन शिख अनुमान करते जानी हो केमी जहाँ देखते अनुकरण करती मैंने छुआ घर घर हो नाई छुआ ए काम करुच्ची कारण से देख कौ आड़ प्रभाव आस जान तो आप केमी कथा आदाय करदे देख मो सहित मिशुची मत बिस्कुट दौर आपुल दौर देख मो सहित मिशुची मो कांधे चांदू है देख मु कौन क्लास टीचर पिला सहित स्तर को ओह्लैले शिक्षा फ्रुटफुल हम यहाँ हूँ पुनः शिक्षा नूतनता पिला भितर जो साइकोलॉजी अच्छी आमको सही स्तर को ओह्लैब पिला भाया हवा पड़ो आम तो गलु आम इच्छा को लदी देलु सैला यहाँ बर्बरचित आचरण बापा माँ तथा शिक्षक माने निजर अभिलषित छांचरे पिला को पिटापिटी करी पिटापिटी माने न बाड़ाबाड़ी करी छांच केमती करा जाए छांचर जो इटा केमती करा होची कादो को आणले चकट चुरा देकी छांच भितर बाड़े देले तो चकटला बेले पिटापिटी करछन नहीं कादो सेटा को बाड़ाबाड़ी करे अर्थात निजर इच्छा को जबरदस्त लदी दबा एटा को जे पिटापिटी जे न मानछि ता दंड व्यवस्था कर दबा एटा ला जबरदस्ती ये जो जबरदस्ती नियम भितर पकईकी पिला को गड़ेवार जो अपचेष्टा यार द्वारा कौन हुए से हूँ बर्बरचित आचरण ता निजर जो सहजात गुण वंचित करवा शिक्षार सर्वनाश हुए पिलार स्वाभाविक अभिवृद्धि प्रतिबंधक तैयारी कराए माँ से बाणीदेले एक स्वाधीन और स्वाभाविक अभिवृद्धि ही यथार्थ विकास शर्त गोटे स्वाधीन और स्वाभाविक अभिवृद्धि यही हूँ विकास शर्त तेणु से आम शिक्षा केन्द्र कौन हवा दरकार समस्त मुक्त अग्रगतिर क्षेत्र हवा दरकार माँ कहले स्कूल शुड बी एन अपॉर्चुनिटी फॉर प्रोग्रेस फॉर द टीचर as well as for the students and each one should have the freedom to develop freely बाणी माउथर कुछ स्कूल शुड बी एन अपॉर्चुनिटी स्कूल एक सुजोग हेबा उचित फॉर प्रोग्रेस अग्रगति पाई फॉर द टीचर as well as for the students जेमिति शिक्षक पाई अग्रगति क्षेत्र पिला मानक पाई मध्य एक अग्रगतिर क्षेत्र हेबा उचित पुणी कौन कहले ईच वन शुड हाव द फ्रीडम टू डेवलप फ्रीली प्रत्येकंकर स्वतंत्रता रहे ईच वन शुड हाव द फ्रीडम स्वाधीनता रहे टू डेवलप फ्रीली मुक्त भाव विकास करिया हला तेन पिला मुक्त भाव विकास करने ता भीतर स्वाधीनता रहा दरकार दीटा कुंड ये रखाई गोटाक कढ़ आ गोटे कढ़ मुझे दीटा पिला डाक वीडियो रेकर्डिंग करी फूल फुटा जड़े तार आसला गचर पानी दे देका चलला दी दिन लगला फूल फुटला आईटा गोटे कथा दी दिन 2 मिनिट लगे देख गला कड़ को मेले देला फुटिगला किए फूल फुटे कढ़ को जे मेले देला से फूल फुटे ना गछ मूल जे पानी देला एवं कढ़टा आपे फुटला से फुटी 2 दिन लगी किंतु इमिडिएट किए कला जे कढ़ मेले देखी पाखड़ा फुल अप करदेला आजिकल पेरेंट्स मान कौन चाहते आमर इमिडिएट रिजल्ट दरकार है आमर इमिडिएट रिजल्ट दरकार कड़े गचर मूल पानी दब सी कौ दिन फुटो धैर्य ना है 2 वर्ष लगे हो पार पिलार 5 वर्ष लगे धैर्य ना इमिडिएट कौन हम जे बापा माँ मैंने पिला इमिडिएट रिजल्ट चाहते तेणु कौन कर चारिआडू चपाचपी करी बाड़ाबाड़ी करी नियम फियम लदा लदी करी पिला तार रातिर बसे बाउली होतो है रातिर शोथो बाउली होतो है 5 3 15 5 18 एम कहतो कौन गोटे भूल कहलानी ता भीतर सी आ जानी पार खुंदा मरीगली कौन यहाँ मरीगला चिल्ला
ପଣିକା ଡାକୁ ଡାକା ବୁଲେ ତ ସାର ବାଡିଛନ୍ତି ବୁଝିପାରୁଛି ଏଟା କୋଉଠି ସ୍ୱପ୍ନରେ ବାଉଳି ଛୁଆମାନେ ବାଉଳି ଏତେ ବାଉଳି ଚାଉଳି କାହିଁକି ହେଲେ ନିଦଟା ତାଙ୍କର କାହିଁ ହଜିଗଲା ଟାସ୍କ ଟାସ୍କ ଲୋଡ ଅଛି ବୁଝିପାରୁଛି ଏଟା ଟାସ୍କ ଲୋଡ ପିଲାଙ୍କୁ ମୁକ୍ତ ଭାବରେ ଛାଡି ପାରୁନି କଢଟା ଆପେ ଆପେ ଫୁଟେ ନା ତା ଜବରଦସ୍ତ ଫୁଟେଇ ଦେଲେ ଫୁଟିଯିବ ଛୁଆ ହଉଛି ଗୋଟେ କଢ ତେଣୁ ତାର ସ୍ୱାଭାବିକ ବିକାଶ ହବା ଦରକାର କିନ୍ତୁ ଆମେ କଣ କରୁଛୁ ତା ଜବରଦସ୍ତ ବିକାଶ କରୁଛୁ ହେଲା ଭାବିଲି ତ ଏଟା ଜର୍ସି ଗାଈ ଆଉ ଛୁଆ ଆମର ଜର୍ସି ଗାଈ କଣ କରାଯାଏ ମୁହଁରେ ଦାନା ଦବ ଏଇଟା କ୍ଷୀର ଟାଣିବ ଆଜିକାଲି କରାଉନି ଛୁଆମାନେ ଟ୍ୟୁସନ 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 ସ୍କୁଲ ଆସିବ ଦିଦି ତାଙ୍କର ଗୋଟେ କିଏ ଆସିଥିବ ଟ୍ୟୁସନ ପାଇଁ ସିଏ ତାର କହୁଥିବ ଏଇନା ଟ୍ୟୁସନ ଛୁଆ ରାଜିବ ନଥିବ ଟ୍ୟୁସନ ଭାରି ରିଲୁକ୍ଟାଣ୍ଟ ଟ୍ୟୁସନ ପାଇଁ ଆଚ୍ଛା କୁହନ୍ତୁ ନା ଦେଖିବା ଆଜିକାଲି ମା ମାନେ ଗୋଟେ ନର୍ସରୀ କେଜି 1 2 3 4 5 ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ପିଲାଙ୍କୁ ପଢେଇବା ପାଇଁ କଣ ଅସମର୍ଥ ତାପରେ ଟ୍ୟୁସନ ସାର ଘରୁ ରଖିଛନ୍ତି ଷ୍ଟାଟସ ପାଇଁ ଆମେ ଏମିତି ଟ୍ୟୁସନ ଦଉଛୁ ପିଲାଙ୍କୁ ଯୋଉ ପିଲାଙ୍କୁ ଡାକିଛୁ ଟ୍ୟୁସନ ପାଇଁ ଯୋଉ ସାର କିଏ ଆସିଛନ୍ତି ପଢେଇବା ପାଇଁ ସେ କଣ ପିଲାର ମାନସ୍ଥିତିକ ଦିଗକୁ ବୁଝିକି ପଢଉଛି ଜଣେ ମା ତା ପିଲାକୁ ଯେମିତି ଜଜ୍ କରିପାରିବ ଏ ସାର ଆସି ଜଜ୍ କରିପାରିବ କୋଉ ସମୟରେ ପିଲା ପଢା ପାଇଁ ଆଗ୍ରହ ରଖିଛି ଏ ସାର ଜାଣିଥିବେ ଜାଣିନାହାନ୍ତି ତାଙ୍କର ଡ୍ୟୁଟି କରିବାର ଅଛି 5ଟାରୁ 6ଟା ଘଣ୍ଟେ ଟଙ୍କା 3000 ହେଲା ପିଲା ପଢିଲା କେତେ ନ ପଢିଲା କେତେ ସେ ଆସିବେ 5ରୁ 6 ତାପରେ ମାସ ଶେଷରେ 3000 ନେଇକି ଯିବେ ଡ୍ୟୁଟି ଏଟା ପିଲା ଶେଷରେ ପଢିବା ପାଇଁ ଯଦି ଅନିଚ୍ଛା ପ୍ରକାଶ କରୁଥିବ ତାର ଖେଳିବା ପାଇଁ ଇଚ୍ଛା କରୁଥିବ କାର୍ଟୁନଟେ ଦେଖିବା ପାଇଁ ଇଚ୍ଛା କରୁଥିବ କିମ୍ବା କାଦୁଅରେ ଧରି କଣ ଗୋଟେ ତିଆରିବାରେ ବ୍ୟସ୍ତ ଥିବ ତାହେଲେ ସେଥିରେ ପଢିବ ତ ପଢିବ ନା ପଢିବ କିନ୍ତୁ ଜବରଦସ୍ତ ମା ଯଦି ସାରା ଆସିଲେଣି ମା କଣ କରୁଥିବ ଜବରଦସ୍ତ ବସଉଥିବ ଏଇ ଯୋଉ ଜବରଦସ୍ତ ପାଠ ପାଖରେ ବସେଇବା ପିଲା ରିସିଭ କରିବ ପାଠ ତାହେଲେ କଣ କରିବା To love to learn is the precious gift that one can make a child to learn always and everywhere. Bani author kuch. To love to learn is the precious gift. ये जो पिला को शिक्षा पाई श्रद्धा तैयारी करेगा सब कथा शिखु सब कथा शिखु ହେଲା ଯାହା କାମ ହାତ ଦଉଛି ସେ ସେଇଥିରୁ କିଛି ଅନୁଭୂତି ନେଇକି ଶିଖୁ ତେଣୁ ଟୁ ଲଭ୍ ଟୁ ଲର୍ନ ଇଜ ଦ ପ୍ରେସିୟସ୍ ଗିଫ୍ଟ ପ୍ରେସିୟସ୍ ମାନେ ମୂଲ୍ୟବାନ ଗିଫ୍ଟ ମାନେ ଉପହାର এইটা হচ্ছে ସବୁଠୁ ମୂଲ୍ୟବାନ ଉପହାର ଟୁ ଲଭ୍ ଟୁ ଲର୍ନ ଇଜ ଦ ପ୍ରେସିୟସ୍ ଗିଫ୍ଟ that one can make a child ଯାହାକି ଗୋଟେ ଛୁଆକୁ କରେଇଥାଏ କଣ ଟୁ ଲର୍ନ ମେକ୍ ଲର୍ନ ଅର୍ଥାତ୍ ଶିଖେଇବା ପାଇଁ ଶିଖେଇଥାଏ ଟୁ ଲର୍ନ ଅଲୱେଜ ଆଣ୍ଡ ଏଭ୍ରିୱେୟାର ସବୁ ଜାଗାରୁ ଆଉ ସବୁ ସମୟରେ ପିଲା ସବୁଠୁ ଶିଖିବ ସବୁ ସମୟରେ ଶିଖିବ ଏଥିପାଇଁ ପିଲା ଭିତରେ ଶିଖିବା ପାଇଁ ପ୍ରେମ ତିଆରି କରିବା ଶ୍ରଦ୍ଧା ତିଆରି କରିବା ମୁଁ ସବୁ କଥା ଶିଖିବି ଆମେ ଫିକ୍ସ କରିଦଉଛୁ ପରୀକ୍ଷା ପାଇଁ ପ୍ରିପେୟାର ସବୁ କଥା କଣ ଶିଖିବୁ କହିଲୁଣି ହେଡା କିଛି ଶିଖିବା ଦରକାର ନାହିଁ ଏଇଟା ଖାଲି କର କିଏ କହୁଛି ଟିଚର କହୁଛି ତାପରେ ଟିଚର ଅନୁକରଣ କରିକି ପ୍ୟାରେଣ୍ଟସ କହୁଛି ପୁନଃ ଶିକ୍ଷା ହବ ତ କୁହନ୍ତୁ ହବ ତ ହବ ନାହିଁ ପିଲା ସବୁ କଥା ଶିଖିବାର ଚାନ୍ସ ଆମେ ଦେଇଛୁ ପିଲା ଶିଖେ କେମିତି ଇନ୍ଦ୍ରିୟକୁ ବ୍ୟବହାର କରିକି ଦେଖିକି ଶିଖେ ଶୁଣିକି ଶିଖେ ଚାଖିକି ଶିଖେ ତାର ପ୍ରତ୍ୟେକ ଇନ୍ଦ୍ରିୟକୁ ସେ ବ୍ୟବହାର କରିକି ଆଚ୍ଛା ଇନ୍ଦ୍ରିୟ ମାନଙ୍କୁ ସବଳ କରିବା ପାଇଁ ପରିପୁଷ୍ଟ କରିବା ପାଇଁ କୋଉ ପ୍ୟାରେଣ୍ଟସ କେତେ ସଯତ୍ନ ହେଇଛି ତା ଘରର ସବୁ ଜିନିଷ ପତ୍ର ସହିତ ତାକୁ ଆକ୍ୱେଣ୍ଟେଡ କରେଇଛି ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ଶବ୍ଦ ବଜେଇକି ତା କୋଉ ପ୍ରକାର କୋଉ ଶବ୍ଦ ସେ ଶିଖେଇଛି ରଙ୍ଗକୁ ସେ ଚିହ୍ନେଇଛି ଲୁଣିଆ କଷା ପିତା ଖଟା ଏଗୁଡାକ ଯିବାକୁ ଇଏ କରିକି ତା ଶିଖେଇଛି କରିନି ତେଣୁ ପ୍ୟାରେଣ୍ଟସ ମାନଙ୍କର ଯୋଉ ରୋଲଟା ସେଟା କରିପାରୁନାହାନ୍ତି ସେ କେମିତି ଜାଣିବେ ଆମେ ସ୍କୁଲ ଆଡୁ ତାଙ୍କୁ ଏ କଥାଟା କହିଲେ ସେ କରିବେ ଆମ ସ୍କୁଲ ତରଫରୁ ତାଙ୍କୁ ସେ ପ୍ରକାର ଟ୍ରେନିଂ ଆମେ ଦଉଛୁ କି ମଝିରେ ମଝିରେ ଡାକି ନା ପାଠଶାଳ ଭିତରେ ଏ କଥା ଗୁଡା କହୁଛୁ କି ପିଲାଙ୍କୁ କେମିତି ଗଢିବ
अनेक अभिभावक कहे भाई तार हाथ लिखिबन एत वर्ष है लेखा डायरेक्ट तार लेखा पेरेंट्स कौटी डायरेक्ट लेखा लेखाटा केत हुए लेखाटा कौन आगे हम 6 मास है कौन किसी पिला लिखसी कि नहीं वर्ष है कौन पिला किसी लिखसी कि नहीं लेखाटा केत आग शुणव शुणिकी तापर शुणी शुणी से देख छवि देख छवि देखी से कह कौन हम छवि कही सारे पर धीरे धीरे जो गार मड़ेब विभिन्न प्रकार अक्षर कर लेखाटा लास्ट स्टेप कि गार्डियन कौन आग लेखा आम कौन फिट करूँ कहतु ना देखा शिक्षक बापा मैंने कहतु पिला को लेखा पर गुरुत्व दौर ना ता शुणा ता कहवा ता पढ़ा यहाँ को बेसी गुरुत्व दे कौटा को बेसी गुरुत्व दे आग तार शुणा तार कहवा तार पढ़ा यहाँ को अधिक गुरुत्व देचु ना डायरेक्ट लेखा सी कही पारा के न कही पारे लेखिकी देखेदेन तो गला सैला लेखि पार्छ तो गार्डियन खुशी हो गार्डियन तो लेखा देख बुझ तेणु ये जो पिला को कौ ढांचा कौ स्टेज रे कौ कथा करिया दरकार कौ गुणर विकास करिया दरकार किए जान शिक्षक जान से शिक्षक द टीचर मस्ट बी ए जोगी है द टीचर मस्ट बी ए जोगी मस्ट बी ए साइकोलॉजिस्ट नॉट ए टास्क मास्टर आम तो अवदान भाया पाठ देलु पाठ आदाय कलु टास्क मास्टर कहीं दिया आमर पा कहुई भाई लेसन प्लान कौन लेख बोली लिखाई टास्क कहीं होम टास्क लिखिन कि पढ़ुच से रेकर्ड देखी दौरान रेकर्ड पाठ पढ़ा प्रैक्टिकल फील्ड देख पिला कौन कर टास्क दरकार हम कि नहीं तेणु टास्क दरकार हम कि नहीं होमवर्क दरकार कि नहीं पिलार साइकोलॉजी जज कले पिला पाखे भाई मुझे घर करनी मत कि दियो मत सी तो कही पिला पिला मागियो पाठ जो पिला मागियो पाठ ताकू दिया पाठ समस्त कहीं घरे गला से जो टास्क लदी दिखाई बाउला चाड़ा हो रात तार ठीक निद ना जो पिलाटा मुक्त और विकास करने कथा सैला तेणु कौन कहला द टीचर इज नॉट ए टास्क मास्टर ए हेल्पर एंड ए गाइड एवं सरकार से बुझे शिक्षा नीति भितर को नीति भितर को आनी केत वर्ष पर एवं सरकार बुद्धि बुझे द्वितीय प्रिंसिपल कौन कहले माइंड हैज टू बी कंसल्टेड इन इट्स ओन ग्रोथ मनर विकास आमको मनर परामर्श ग्रहण करिया पड़ो आम प्राण कौन कहीदेला से शुणुनी मन कौन कहीदेला शुणुनी सेमती हम कि सेमती पार तार सहजात गुण को आम छड़े निजर इच्छा को लदी दौचु से तो गोटे साइंटिस्ट होता गोटे डॉक्टर होता ये देश जदि किसी उपकार से करता आम आम इच्छा लदी कौन करदेलु छांच भितर पकईदेलु गोटे हांडी भितर गोटे गछ लगे ढांकण से गछटा कुआड़ घूर से हांडी भितर रही कौ जो कणा करता से बाहर ना से हांडी भितर रही तेणु पिला को मुक्त भाव में छाड़ा दरकार तार विकास हो तृतीय कथार अच्छी फ्रॉम नियर टू फार ताने पिला पाठ होनी किसी असुविधा नहीं आम सब देखु पिला पाठ होनी पिलार पाठ होनी ता माने कौन से माँ में अयोग्य गोटे कथा समस्त मन रखिया विफलता केवे असामर्थ्यर चिन्ह नुहे कौन कहले मन नाला विफलता केवे असामर्थ्यर चिन्ह नुहे तेणु जो विफलता बोली पिलार विफल फेलुअर होगा ताने कौन से असमर्थ ना कौन विफलता के असामर्थ्यर चिन्ह नुहे यहाँ भल कि मन रखा तेना पिला आज करें आज कर काली कर तेना आम यहीटा द्वारा कहीं करें चिंता करवा दरकार धर जन गीत गाँव पाठ होनी भल गाँव तो ठीक अच्छे भल भल सिंगर किए कह सी एत बड़ सिंगर केमी हेल्ले कह गुड़ाए सिंगर लाइफ हिस्ट्री कहवा से पढ़ो ना नहीं जेहतु संगीत प्रति रुचि रखी अनेक सिंगर लाइफ हिस्ट्री कह से पढ़ो ना नहीं निहाती पढ़ो ये पढ़ू पढ़ू का आग्रह पढ़ार जो आग्रहटा ना आनंद पाइला अलग बही को से पढ़ी आनंद ना इच्छा कर पढ़ो हमनी आम तो से पढ़ने खाली गीत गाऊे
पाठ पढ़ुनी खाली खेलुची ठीक अच्छे खेलुची कौन खेलुची क्रिकेट तो और कहला देखा केते जन क्रिकेट ना भल बैट्समैन के सेंचुरी के केते अधिका मारची क्विज से खोज हाँ यही कथा ठीक कह मुझे बड़ क्रिकेटर हो पारि सचिन केमी एत बड़ क्रिकेटर है कम बयस केमी एत बड़ क्रिकेटर ता लाइफ हिस्ट्री पढ़ो एमती पढ़ु पढ़ू कैसे जान पढ़ा प्रति आग्रह आस बढ़ी चल कौटू आरंभ है क्रिकेट खेल जन चित्रकर चित्र भितर तार पूर्णता देख भल भल चित्र किए हाँ रोनाल्ड्स रेनोल्ड्स आ कौन कौन से केते चित्रकर ना से शुणला केमी से बड़ बड़ पेंटर सब केमी पढ़ला पढ़ा प्रति आग्रह आस सी कौन आग्रह रखी आगे देखा जाऊ आम तो फिक्स कर दे तुम एति निहाती करके आसो ना तुम घर को डायरी लेखा हम डायरी लिखला डायरी देखिकी माँ कौन करते खुंदा मारदे चुटी की झुंकुए ट्यूशन सार डोडो की चटना लगे कौन पाई पाठ गुड़ा रखी कि पिला कौन पाठ दौरान मत पाठ न कला ये मार्च खुंदा सी मार्च चुटी झुंगेला सार आइले चटना मारे मु कौन अच्छी के मान माड़ खायापी अच्छी ना कौन माँ घर घर है बापा धमकेले बापा दरकार पड़े बाड़े ट्यूशन सार बाड़े स्कूल बाड़े कौन पाठटा कौन मत मोर जीवन कौन कला पाठटा पिला चिंता कर ना नाई जदि पाठ पिलार खुशी चलीगला ताले एटा पाठ नुहे मन रखी पिला आनंद मन में पढ़ो सब काम कर अभिज्ञता को नहीं पढ़ अभिज्ञता ने शिख कादुरे पचर पचर आनंद होती बाली खेल आनंद नि कादुरे पचर पचर पानी चुप चुप पानी खेलिए बाली खेलिए आ विभिन्न प्रकार गछपतर सब लगे देखो से आनंद भितर आम से पाठ शिखी पार तार आग्रह आसो कादुरे चकटा चकटी कर हाथ को सब टाण कर स्मॉल मोटर स्किल अच्छी लार्ज मोटर स्किल अच्छी तार जो मोटर स्किल गुड़ा तो डेभलप कर अक्षर अक्षर चमत्कार से गोल गोल कर लगे बुझे से डेभलप करना डायरेक्ट अक्षर गला केमती लिख डायरेक्ट अक्षर को जाऊनु रेखा मध्यम बंका टाँक रेखा रेखा को बोलाओ शून्य दियो चिता दियो आउ गोटे लेख आकृति दियो एमती च ट एमती कर ट ग र लिखिबुनी शब्द को आसीगला तेणु टीचर मेथड बाहर करियो केतल बाहर करियो से क्लास रो एनवायरनमेंट तो देखियो ता भितर बाहरियो पूर्णांग शिक्षा भितर बाहरे प्रेरणा रे बढ़ चलते हुए मासे कहले ए मेथड इज नॉट सो वेल अप्लाइड as when one has discovered it in oneself कौन कहली ए मेथड इज नॉट सो वेल अप्लाइड गोटे मेथड ठीक भाव प्रयोग कराई पारिबन से पर्यंत as when जे पर्यंत one has discovered it in oneself जने जे पर्यंत निज भीतर आविष्कार न करछि से मेथड को ठीक रे प्रयोग करि परिबन हमको ट्रेनिंग को जाइतला हमको एकदा शिखी ना देखलो तुम निजे आविष्कार कर ना शिखिक आस कर गुआ हम हम पिला को देखिए मुझे या करी बाहर मेथड जो मेथड आपे आविष्कार कराई निज आड़ आविष्कार कराई से जमी सुंदर प्रयोग करा कहता मेथड शिखी मेथड आणिक लदीदे पिला आग्रह देख पूर्णांग शिक्षा लदीदेला भाई जिनस नुह इन्स्पायरिंग इम्पोजिंग नुह इन्स्पायरिंग ऊपर लदीदेवा पूर्णांग शिक्षा नुहे इन्स्पायरिंग करवा यहाँ पूर्णांग शिक्षा नॉट डू लेट्स डू यहाँ हूँ पूर्णांग शिक्षा कौन कहली बुझीगला टर्मटा डू इट नो यहाँ पूर्णांग शिक्षा नुह लेट्स डू पूर्णांग शिक्षा यहाँ कर पिला को आम आदेश दे दूँ कर एटा ना आस करवा आस खेलिवा पिला और टीचर भीतर सांग माँ छुआ भीतर सांग पिलार साइकोलोजी को जज कर पिला बाली कादर खेलुची माँ गोटे देखला बाटे एत बढ़िया दामिका ड्रेस टा आनी से कादुरे खेलिकी ड्रेस टा कादुओ कर कि पिला के कौन हो वॉल्यूम केते डेसिबल बढ़ी जाए हिसाब नहीं बुझे तापरे कान को धरिकी डोर डोर कौन कलु एटा हेतु चिल्लाऊ तो शुभु ना कथा कौन कलु एटा कह ढाई ढाई चटकणा जन्मदिन ढाई ढाई चटकणा खाइले
केमती लगी मो माटा भल ना कौतु ना मो माटा भल ना कौतु भितर रिएक्टेड आ माँ जो कथा कह से शुणव शुणव ना शुणव जदि माँ ता सहित खेली था खेल सहयोग करता से माँ को मान था बापा गोटे प्रश्न पचारा बापा स्वीकार करते कष्ट स्वीकार उत्तर दी था बारंबार बाबा पचार था बापा तो थर धमके देखला बापा पाक आसबार ना तेणु आम आ पिला भितर भय जदि पशिगला शिक्षा फेल आम भय देखुनु तो नेलिया की देखुनु तो धमका धमकी करनु तो बाड़ाबाड़ी करनु तो जदि एमती करुथिबा शिक्षा फेल तो शेष कथा कहि समय गलानी पांचटा कथा पूर्णांग शिक्षा भितर समस्त गुरुत्वपूर्ण फर्स्ट टू लर्न फॉर द सेक ऑफ नॉलेज कौन कहली टू लर्न फॉर द सेक ऑफ नॉलेज ज्ञान सकाशे शिक्षा करवा आम पिला नंबर पर प्रिपेयर न हो मैं तीन टा पिला भितर पचारि ब्रिलियंट पिला किए अरे तो तीन टा भितर ब्रिलियंट किए भल पिला किए कह चालाक किए हाथ किए अधा पूरा टेकुनु टेक चालाक तो देख मुझे इंटरेस्टिंग कथा कह स्कूल गोटे गध पिला सबुठ गध आ सबुठ ब्रिलियंट सार दिन गले ब्रेनी पिला जे सब ब्रिलियंट पिला जे डाकिले आय तो सांग बेस्ट फ्रेंड किए पचारे कहला यहाँ मो बेस्ट फ्रेंड तो डाक इंग्लिश रे कह इंग्लिश पीरियड डाकिले इंग्लिश रे डाक से डाकिला कम हियर से आसला कम हियर क्लास रो सब गधा पिला जे डाकिले तो ये जो पिलाटा आसला जगह को जावाई कह इंग्लिश रे अरे ये तो कम हियर डाकला पिला आस एठिक आस ता जगह को जा कहना तो गो टू योर सीट तो कहीं कहना एटा केमिति कौन कह इंग्लिश रे सहज गध पिला कि जानी तेणु से गोटे वाक्य को से प्रयोग करी पिला को ता जगह जा व्यवस्था कर चिंता कला जो पिलाटी आसला डाकिला कम हियर कहला सी कौन कला ना से पिलार जगह चलीगला ता जगह था डाकिला कम हियर पिला पड़ेगा कम तोड़ तो टी आसा दरकार ना सारे मुंडे हाथ देली बाबा ये कि विचक्षण बुद्धि कौन कहली बुझीपाल पिला धर या सब मुंड पतिक रहा शुणार आग्रह ना कौन कर हाँ ब्रिलियंट पिला क्लास रे जे सबुठ भल पिला भल उत्तर दिए डाकिले आगे है पचारे तुम बेस्ट फ्रेंड किए से कहला हे पिलाटा मो बेस्ट फ्रेंड डाक तो इंग्लिश रे ये आसो है टीचर पाक आसो किए आसो ये जो मेधा पिलाटी को डाकी सार ता सांग आसो से डाक से इंग्लिश डाकला कम हियर पलैला बर्तमान क्लास रे जो सब गध पिला डाकिले कहले जो पिलाटा आसला ता सांग आसला कह जगह इंग्लिश रे कह इंग्लिश रे जो ता जगह को जो एठा को आस कम हियर कहला से आइला ठीक अच्छे ता जगह को जीवा दरकार तो तेणु जो गध पिलाटी कौन कला जो पिलाटी आसला ता जगह चलीगला ता जगह कम हियर पिला पड़ेगा ता जगह सार मुंडे हाथ देले केमती उपस्थित बुद्धि कटेला जानी तो है तेणु ब्रिलियंट पिला जहाँ जानी थो कौन से उपस्थित बुद्धि घटे पार कि लिविंग सोल जेकोसी परिस्थिति जेकोसी अवस्था सिचुएशन फेस करके टैकल कर से ज्ञान पाठ पढ़े नंबर पे नुहे ब्रिलियंट पिला नंबर पे पाठ पढ़े बुझला ब्रिलियंट पिला स्कॉलर पिला नंबर पे पाठ पढ़े आई तो आज संसार अवस्था एमती ब्रिलियंट पिला मनी के सक्सेस लक्ष्य रखी आज संसार अवस्था तेणु प्रथम कथा माँ कहले लर्न फॉर द सेक ऑफ नॉलेज ज्ञान सकाशे शिक्षा करवा फर्स्ट है नंबर 2 टू नो द सीक्रेट्स ऑफ नेचर एंड लाइफ जीवन एवं प्रकृतिर रहस्य को बुझिया चेष्टा करवा
जानिबा मो जीवन जो प्रकृति विश्व प्रकृति तार सिक्रेटटा कौन ताकू जानिया पई चेष्टा करिवा टू नो द सिक्रेट्स ऑफ नेचुरल लाइफ। तृतीय कथा टू एजुकेट वन सेल्फ इन टू ग्रो इन कॉन्शियसनेस निजर चेतनार अभिवृद्धि पई निजे निजे शिक्षा करिवा हला आमे कोन करू आमे बतौछु पिला शिखु ब्लैक बोर्ड लिखे दउछु कहू लिखि घरे अभ्यास करे दिस इज नॉट एजुकेशन पिला निजे पढ़िबो निजे प्रश्न करिवो निजे उत्तर करिवो आमे त्या गाइड करिवा हला जने गछरु आपुलटा काई पड़ेला जंगल बुलबुल का देखिले प्रश्न कले किन पड़ी गला अनुसंधान करके नियम बाहर कर देले माध्याकर्षण बाहर वैज्ञानिक कौन बही पढ़ी वैज्ञानिक कहते नेचर को देखिए वैज्ञानिक बुझे तेणु टू नो द सिक्रेट्स ऑफ नेचुरल लाइफ जीवन प्रकृति रहस्य विषय रे जानिबा आओ निजे निज को शिक्षित करके चेतनार विकास करेवा। मीठा केमती लगे मीठा क मीठा मीठा लगे मु पचारि मीठाटा कौन परा कह मीठा कौन मीठा मीठा ना स्वीट माने तो इंग्लिश टा स्वीट मीठाटा केमती का तो चाखिल मीठा पिता खट्टा चाखिल मु पचारि खट्टा केमती का कहि परियो पिता केमती का कहि परियो मीठा केमती का कहि परियो तेरे मु जानियो के मत चखे दो एडा भाई पिता एडा हला लुणिया तापर मु जान हाँ एडा कह जे लुणिया ताले केतले जानली मु लुणिया बोली जदल प्रैक्टिकल चाखिली अनुभूति जानली तार शिक्षाटा कोठी अछि अनुभूति ना बही पड़ी अनुभूति निया चेंकटा केमती का पचारि केमती का के चेंक खाई से जानछि ताको दे हाथ मार आज से छुआ को कहता है एटा चेक निया पाक जीवनु छुआ जबरदस्त जीव थरे जो चेंकटा खाईदेला तो टाणी निया देखा जीव कहीं गला नहीं चेंकटा कौन से जान सारे तेणु सी जीव नहीं शिक्षा पाई तुम सब कहे रास्तार नियम न कीप टू द लेफ्ट रास्तार बाम को मारी चल कौच किंतु ट्यूशन आसला बेले दल दल हो रास्ता रास्ता सी पचर तार गाड़ी हॉर्न देलानी पे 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 तुम देला उठुन देला कुट्टी जन को तापर तुम जाकि मेडिकल एडमिट हल मेडिकल है तुमको महाका जात्री भाया हो जाइछ गोड़ टंगा हाथ टंगा हाँ आखि दिटा खाली जुजुलू जाओ सब बैंडेज एक्सीडेंट होइछ ना 2 मास कि 3 मास रहिला पर घर को आइल तापर आउ दल दल हो रास्तार जीव तो हाँ एबे ठीक नियम रे जीव ना बेनियम रे जीव थरे बेनियम जाकि अवस्था होइछि शिक्षा पाइछ ना नहीं कोठु आसला शिक्षा परीक्षा लिखित रास्तार नियम बाम को माड़ी चल एटा नंबर रही तो तुम नंबर सब जीवन संपर्क थी कि तुम जीवन संपर्क अच्छी जीवन संपर्क नहीं जब शिक्षा जीवन सहित संपर्क नहीं ताले केमी तुम चेतना विकास हो तो शिक्षा को जीवन सहित संपर्कित करेले निजे निजे शिक्षा कर चेतना विकास हो। चतुर्थ दिग टू डिसिप्लिन वन सेल्फ इन टू ओवरकम वन वीकनेसेस एंड इनकैपेसिटीज निज मध्य जो दुर्बलता अच्छी राग हिंसा लोभ अच्छी ना नहीं ताकू के चिन्हवा जाना तापर के नियंत्रण आनिबा अतिक्रम केमिति करवा एथि श्रृंखलित केमिति हवा एटा निजे निज पई नियम किछि रखिबा निजे निज पई किछि नियम रखिबा जाफल निजर लुप्त दुर्बलता को चिन्हि पारिबा तापरे विजय मध्य हासिल कर पारिबा तापरे शेष कथा टू एडवांस इन लाइफ टुवर्ड्स ए गोल दैट इज नोबलर एंड वास्टर मोर जनरेशन मोर ट्रू गोटे लक्ष्य दिगरे हम अग्रसर हवा टू एडवांस इन लाइफ टुवर्ड्स ए गोल जो लक्ष्यटा केमती का दैट इज नोबलर एंड वास्टर महत्तर एवं विशालतर मोर जनरेशन मोर ट्रू अधिक उदारतर एवं अधिक सत्यतर यही लक्ष्य लक्ष्य केते प्रकार जान पेल तो लक्ष्यर गुण केमती का आउ थे कह नोबलर वास्टर महत्तर विशालतर
उदारतर सत्यतर चार्टा कथा मन है ये क्वालिटी चार्टा रहा लक्ष्य रे लक्ष्य केमती हम महत्तर हम लक्ष्य केमती हम विशाल हम लक्ष्य केमती हम उदारतर हम लक्ष्य केमती हम सत्यतर हम तेबे जे आम अग्रसर हो पार जदि ये आभिमुख्य नहीं कि पूर्णांग शिक्षा सामिल हवा माँ अच्छी तुम सहित गाइड करने तेणु मदर इज द ओनली गाइड माँ हूँ आम एकमात्र बंधुबांधव O Supreme Lord, eternal truth, let us obey thee alone and live according to truth. परमोच प्रभु सत्य नित्य त्वामेव केवलम अनुवर्ता महि सत्यम अनुजीवाम केवलम हे परम प्रभु चिरंतन सत्य आमे केवल तुमरी आज्ञाव हो उठू और सत्यर विधान को आश्रय करी जीवन धारण करू ओं आनंदमयी चैतन्यमयी सत्यमयी परमे ओं शांति शांति शांति।